हमन का नहाथन बे? नहाय तो हमर बबा साले। त का हमर बबा असाद रहय बे? नहीं, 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 वो नहीं कहत हूँ। एक घांव गर्मी के बेरा म हमर बबा के तबीयत खराब हो गे। हाँ, हाँ। डॉक्टर मन ओला मना कर दिस, तोला नहाना नहीं है, नहाना नहीं है। गर्मी के मारे हमर बबा के शरीर ताला बेली। फट ले पानी म कूद दिस। वाह। हमर बबा ल तौरे नी आय बे। हाँ। उबुक चुबुक अइसे करत रहय। हमर डोकरी दाई गिस, फट ले ओकर चुंदी ल धर के अइसे फेंकिस। हैं? डोकरी दाई भड़क के किहिस, तोला गिलास के पानी ले नहाय बर दे रहेंव के पिए बर दे रहेंव कहिके बे। चल बे साले, वह कहीं गिलास के पानी म कूद के वह नहाही बे। वाह, हमर बबा माया जाल सीखे रिहिस ना बे। छिन में अपन शरीर ला छोटे कर दे अउ छिन में बड़े कर दे। ओतका बेर ओकर शरीर छोटे रिहिस बे। ये तो कहीं नहीं हे। हमर ये बबा घर इतना बड़े भैंसी, ये डेयरी वेरी में देखथस ना, ये कुछ नहीं हे। बस बिहनिया ल भैंसी ला अइसे निकाले हमर ये बबा हा, अउ चौक में खड़े कर दे ना, आदमी के लाइन लग जाय। का दूध पिए बर रे? दूध पिए बर नहीं बे, चाय पिए बर। त कइसे चाय पी डरही बे? बस हमर बबा भैंसी ल खड़े करके अइसे जब दूध ला दुहे, सीधा चाय निकले। साले दुनिया में नहीं होय तइसे चाय निकल जाही बे कहीं। बात का हे ना, हमर यहाँ बबा भैंसी ला बिहनिया बिहनिया ल गरम पानी ल पिया दे। हाँ, हाँ, हाँ। अउ चाय पत्ती अउ शक्कर ला खवाए के बाद दुहे ना चरर चरर, त सीधा गरम गरम चाय निकले। ये पियो 1 रुपया हाफ, ये पियो 1 रुपया हाफ। अइसे हे। साइकिल मा चढ़ी। वाह, ठन ठन का करत भाई? चल, चल, चला, चला, चला। ठन ठन सही का में हा लागत का बात हे ठन ठन? आज बिहनिया बिहनिया ले कहाँ जात हस बे? मैं कॉलेज जात हूँ बे, फर्स्ट ईयर में पढ़े बर। हत रे साले, कॉलेज तो 10 बजे लगथे बे, तैं 7 बजे जाके का करबे? फर्स्ट इंप्रेशन गलत नहीं जाना चाहिए ना यार। तभे सोचत रहेंव साले इंप्रेशन वाले। आई? पीछू डहन चश्मा लगा के, कान में ईयरफोन गोंज के, सेंट अउ जेल लगा के कोनो कॉलेज जाथे बे? यही तो आजकल के लेटेस्ट फैशन है बे, एकरे से तो इंप्रेशन बनता है। वाह रे इंप्रेशन वाले, त कॉलेज तो हमू मन जाबो बे, तोला का दिक्कत लकरी परे हे? मोर चैन अब्बड़ निकलथे ना यार। त चैन ल बने नहीं चढ़ाते बे। ये चैन नहीं बे, साइकिल के चैन ल किथंव त। हत रे साले, त अइसे नहीं कहत बे। मोला तो एकर ऊपर भुरभुर जात हे भाई, एकर कहीं अउ लफड़ा हे साले ह। चल भाई बता, झन बता यार, संगवारी मन ल छुपाथे साले ह। का छुपाहूं बे, हमर कुछु लफड़ा नहीं हे बे। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। ए स्वीटी, देख आज कॉलेज में एक नया मुर्गा जा रहा है। अरे नया मुर्गा नहीं, दबंग है दबंग, सलमान खान है। देख ना, सलमान खान नो हे या, गवइहा कुकरा ए बिचारा हा। रह, थोकन इंटरव्यू ले लेत हंव। ए, झोला धर के कहाँ जात हस चुचरू? चुचरू कइसे? हम कॉलेज पढ़े ल जाथन या। यार, ये तो बोर कर रही है, ऐसे लेता है क्या कोई इंटरव्यू? अरे हटो यार, मैं बताती हूँ कैसे होता है इंटरव्यू। क्यों मिस्टर चुचरू? मोर नाव चुचरू नहीं या, मोर नाव ठन ठन हे, ठन ठन। तो अबे ठन ठन, ये टुनटुन को देख के तुझे कुछ कुछ हो रहा है क्या? हो रहा है या। क्या हो रहा है चुचरू? एकदम अटियासी अटियासी लाग रहा है यार। तेरा अटियासी फटियासी मैं अभी दूर कर देती हूँ, ठीक है ना? अभी सारा अटियासी दूर कर देती हूँ। हमर नवा कपड़ा सियाई चटक दे। अबे चल भोंदू, उतर, उतर, चल मुर्गा बन, चल बे, चल, चल, चल मुर्गा बन, चल, चल मुर्गा बन, मुर्गा बन। मुर्गा माने कुकरा। हाँ, कुकरा। चल बन बे। कान ला मत अइंठ ना, बनत। चल, अब अंडा दे। अंडा? हाँ, अंडा। अंडा ला कुकरा मन कहाँ देथे? ओला कुकरी मन देथे या। हम तो कुकरा से भी अंडा निकलवा लेते हैं। मोला कुकरा बना के मोर अंडा निकाले हस। रहा ले ले, ते बोकरी बन जबे, जब आही मोर बघवा ह। कोन हे रे तोर अंडा निकालिस तेन हा? ओदे पाछू में बइठे ते टूरी ताय, वह पिछवाड़ा ला मार के अंडा निकालिस हे मोर। हत रे साले, टूरी ला मार खा गेस, उहू पिछवाड़ा में। वो दे, वो दे टूरी, अरे। अबे ओए, ज्यादा हीरो मत बन। इतना हिम्मत वाला है तो मुंह पीछे करके क्यों खड़ा है? चेहरा सामने करके बात कर, फिर मैं तेरा भी अंडा निकाल के बताती हूँ। चल निकाल के बता। अच्छा, छोड़ मेरा हाथ। कइसे मैडम, अतके म टघल गे तोर चर्बी, हैं? How could you do this? Leave my hand, nonsense! अरे ज्यादा दिमाग वाली मैडम, अतके म हो गे, हैं? थोरकन अइंठ दूहूं ना, त संडेवा काड़ी सही तोर हाथ रटरटाक टूट जाही, जाने? You bloody fool, गवइहा! छोड़ मेरा हाथ! ए अंग्रेज मन के बांचे खोचे पुरौनी औलाद, ज्यादा अंग्रेजी झन झाड़। भगवान जो तोला ये जबान दे हे ना, तेन मया, पीरा अउ प्यार मोहब्बत के गोठ बात करे बर दे हे। हाँ। कोनो ला अंग्रेजी में गाली बक के ओला गंदा करे बर नहीं दे। अउ ये जो दिमाग दिए हे ना, तेन ला पढ़ई लिखई करे बर दिए हे। फोकट छाप कखरो रैगिंग लेके ओला खइता करे बर नहीं दे। ऊपर वाला जो ये गोड़ दे हे ना तोला सुंदर, तोला अपन पढ़ई लिखई करे बर, अपन मकाम हासिल करे बर दे हे। कोनो ला लटारा मार के ओखर अंडा निकाले बर नहीं दे। ये हाथ ला ना लिखे बर दे हे। सियाही छींच के कखरो कपड़ा खराब करे बर नहीं दिए। अउ कहूँ पढ़ई लिखई में तोर मन नहीं लगत होही ना, त मोर सही हीरो ला अपन हाथ ले सुग्घर लव लेटर लिख। अउ सुन, ऊपर वाला जो तोला ये सुग्घर मखमली काया दिए हे ना, तेन लड़ई झगड़ा करे बर नहीं दे भाई। कोनो मोर सही सुंदर, हैंडसम, स्मार्ट लड़का खोज के ओखर साथ अइसे चोंच लड़ा, त तोर ये सुंदर काया पाना ना सार्थक हो जाही। ए, ज्यादा ओवर स्मार्ट मत बन और हाथ छोड़ मेरा। ए स्वीटी, वो हा तोर हाथ ला कब के छोड़ दे हे रे। मैं तुझे नहीं छोड़ूंगी। त आ ना, पोटार ले। मैं तेरा खून पी जाऊंगी। अरे, ये तो नॉन वेजिटेरियन है यार। ए इडियट, हट यहाँ से, जाने दे मुझे। ए, तोर करनी के भरनी होए बिना तैं इहां ले नहीं जा सकस। एखर स्याही छींच के जेन शर्ट खराब करे हस ना, तेखर 500 रुपया। अउ मुर्गा के जेन ये अंडा निकाले हस ना, तेखर डॉक्टर करा जाके आमलेट बनवाबो, ओखर 400 रुपया। कुल मिला के 900 रुपया दे बिना तैं इहां ले नहीं जा सकस। जरा पर्स देना मेरा। ये ले। 900 बोला ना? ये रख 1000। 100 रुपए टिप समझ के रख लेना, समझा? ए, रईस बाप के बिगड़ैल औलाद, ये रख तोर 100 रुपया। तोर गाड़ी में पेट्रोल खतम हो जाही ना, त डरवा लेबे, काम आही तोर। टीप देवत हे, चल रे ठन ठन। ए, अभी तेरा और मेरा हिसाब बाकी है। अगर हिम्मत है तो अपना नाम और पता बता के जा। हितवा बर मितवा अउ बैरी बर टरगा, सिधवा बर सिधवा अउ नइ त डोमी करिया। अरे हितवा बर मितवा अउ बैरी बर टरगा, सिधवा बर सिधवा अउ नइ ते डोमी करिया। झन समझबे तैं, झन समझबे तैं, झन समझबे तैं मोला अड़हा। मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया। पटनी पटनी। जींस से चढ़ाए ले, स्नो क्रीम लगाए ले, जींस से चढ़ाए ले, स्नो क्रीम लगाए ले, करीना नहीं बन जाबे बुढ़िया। मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया। मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया। ये साले रईस के औलाद मन ह ना, चश्मा लगाए के बाद अंधरच हो जाथे। I am sorry. Sorry? अबे तोर सॉरी के तो। जित्तू, तैं? राजा, तैं? अरे, मोला तो यकीने नहीं होत यार, तैं हा। इहें पढ़थंव, एलएलबी में हंव, अउ तैं? महूं त इहें एडमिशन ले हंव। तब तो मजा आ जाही, बचपन के दोस्ती जवान हो जाही तोर संग। जित्तू, तैं बचपना में गर्मी के छुट्टी में 2 महीना, दशहरा देवारी के छुट्टी में तैं गांव आ जात रहे। फेर आजकल तो एकदमेच गांव आना छोड़ देस यार। का करबे यार, हॉस्टल में रहिथंव, अउ बाबूजी जउन सपना देखे हे, वहू ला भी तो पूरा करना हे। हाँ, लेकिन ये तोर सपना पूरा करे में तैं नता गोता, माँ बाप, अपन धरती, अपन माटी, अपन संगी संगवारी ल छोड़ देबे का, हाँ? ओ भाई, तैं तो नेशनल खिलाड़ी अस कबड्डी के। सरपंच चुनाव के पहिली होवइया कबड्डी प्रतियोगिता में तैं काबर नहीं आयस? तोला कइसे पता कि मैं कबड्डी के नेशनल प्लेयर हंव? मैं गांव में रहिथंव, लेकिन टीवी में न्यूज देखथंव अउ रोज न्यूज़पेपर पढ़थंव भी। अउ घर में सब कइसे? कका, काकी? अच्छा हे, सब तोला सुरता करथे। अउ छुटकी का हाल चाल हे? वो अच्छा हे। कका, काकी अउ छुटकी से बहुत साल होगे मुलाकात होए। अरे तैं तो होगेस परदेसिया, अउ वो छुटकी अब छोटे नहीं रहिगे, बड़े होगे हे। तैं देखबे तोला पहिचान भी नहीं पाबे। सही कहेस यार, बचपन में मिले रहेन, अभी का करत हे? छुटकी घलो इहें ले ग्रेजुएशन करत हे। अच्छा एक बात बता, तोर बड़े पापा के लड़का प्रीतम का करत हे आजकल? वो तो इही कॉलेज में पढ़थे, तोला पता चलिच जाही। हाँ, ओला तो मैं बचपन से जानत हंव। आजेच प्रीतम भैया हा बड़ी मम्मी अउ बड़े पापा से मिले बर गांव गिसे। तैं हा गांव कब आबे तेन ला बता। अगले संडे को आ जाहूं। पक्का? पक्का। मोर बेटा ला कखरो नजर झन लगे। खूब पढ़ अउ खूब बढ़ बेटा। ए प्रताप गौंटिया हा एमे ओमे पढ़े ला जात होही ना दाऊ जी, तभे तो गौंटनिन ओखर आरती उतारत हे, मिठाई खवावत हे अउ पूजा घलो करत हे। अरे ओहर अइसन बात नो हे रे प्यारे। हाँ, हाँ, दाऊ जी। अइसन बात नो हे प्यारे। दाऊ जी। 3 साल होगे मोर बेटा प्रीतम ला फाइनल करत। ओहो। फेले हो जाथे बियाह। अच्छा दाऊ जी। ये साल पास होही, ये साल पास होही। अइसे आस लगा बइठे रहिथों। ओ तो मैं कॉलेज के डायरेक्टर हंव, तेखरे सेती ओला कॉलेज ले नहीं निकाले। हाँ, हाँ। 12वीं तक ढपेल के ओला ले दे के निकलवाए रहे हंव, अच्छा। तब जाके कॉलेज में फदक गे। फदक गे। ओखर महतारी के मारे चले नहीं। हाँ। 1 साल में पास नहीं होही, त 5 साल में होही नहीं कहिथे। हाँ। महूं कहेंव जा रे साले ला। हाँ। मुसवा के कुतरे ले कुबेर के कोठी थोड़े सिरा जाही। आपके बेटा हे ना दाऊ जी, रिकॉर्डेड बनाही, भले फेल होवई में बनाए, आपे के तरह। ज्यादा बात करे ले सीख गेस का? साले तोर मुड़ी ला काट के ना, ये बारहसिंगा के मुड़ी जगह टांग दहूं रे साले। मजाक करत रहेंव दाऊ जी। काकर से करे बे मजाक? मजाक करत हस? हैं? ठाकुर शमशेर सिंह से मजाक करे के सजा जानत हस? 10 मिनट में तोर पूरे खानदान के साले नामो निशान मिटा दूं। छोड़ बेटा प्रीतम, छोड़, जान दे। मजाक करत रहिस होही, सियान आदमी हे। जाओ प्यारे जी, आप जाओ। अबे, चल निकल, चल। हट। मजाक करत रहिसे सज्जन, तोरे सेती ये छोटे छोटे आदमी मन हमर खिलाफ मुंह खोले के हिम्मत करत हे। लेवा ना जी, चुपे रहो, नाराज झन हो। काय नाराज नहीं होहूं? अउ के साल लगही जी फाइनल पास करे में? अरे कहीं हो जाए बाबू, देखबे ये साल मैं जरूर पास होके बताहूं, पक्का हे, प्रीतम के वादा हे। ये साल जरूर पास होके बताहूं। अरे पास होई कोई भारी चीज हे का बे? तिही भर कॉलेज में नहीं पढ़त हस, हमहू मन पढ़े हन रे। सइघो पुस्तक ला धर के बइठत रहेंव, अउ परीक्षक आवय त चाकू गड़ा देंव टेबल म। साले सिट्टी पिट्टी गुम हो जाय ओखर, डर के मारे पसीना छूट जाय। अउ मोर तीर में ओधबे नइ करे। तोर से तो साले ओतको नइ हो सके। पुस्तक ला खोल के तो महूं बैठथों का, चाकू घलो गड़ियाथों। त कइसे फेल हो जाथस बे? कोन सवाल के उत्तर कोन हे, कुछू समझ में नइ आय, उल्टा सीधा लिखा जाथे, त मैं का करों? मैं का करों? ए साल अगर फेल होबे ना, त तोर सब पढ़ाई लिखाई बंद। अइसे भी तोला पढ़ा लिखा के कोन सा नौकरी चाकरी कराना हे? ए साल अगर तैं पास नइ होय ना बाबू, त बता दे हों, गांव में आके रहिबे अउ मालगुजारी संभालबे, समझे? ज्यादा भाषण झन दे बाबू, वइसे भी ना मोर एकदम दिमाग खराब हो गे साले हा। अबे फनफना, विस्की ह सिरा गे हे, आखिरी बाटल हे, शहर डहर ले ककरो तीर भेजवा देबे। अबे, तुम चारों में से लड़की पटाय ल कोन कोन ला आथे बे? तोर नाम का हे बे? प्रेम। साले, थोड़ा भी तमीज नहीं बे। पहिली सर बोल, सैल्यूट मार, फेर नाम बता बे। सर, मोर नाम प्रेम हे सर। तब तो तोला जरूर टूरी पटाय ला आत होही। मैं हमर गांव के गोबरहिन टूरी मन ल पटांव सर। अब मैं इहां पढ़ाई करे बर आय हंव, अब नइ आय सर। टूरी पटाय बर नइ आय, अउ कॉलेज पढ़े बर आय हस बे? ओ, बेचारा। तैं तो देवानंद बरोबर दिखत हस रे। टूरी पटाबे त कइसे डायलॉग मारबे रे? तोला पटा तो सकथों बहिनी, फेर मोर कर अभी समय नइ हे। हत रे साले, तोला टूरी पटाय बर कहाथन कि राखी बंधवाय बर कहाथन बे? ए चिक्कन चांदन दिखत हे, एला तो जरूर आत होही। एक बार टूरी पटाय के कोशिश करे रहेंव सर, जे पइत ले कुटकुट ले मार खांव, ते पइत ले छोड़े हंव। ये तो बच गया। क्यों बे? ये तो शक्ल से ही भोंदू लगता है ना। क्यों बे चुचरू, तुझे क्या आता है? अभी ट्रेनिंग पीरियड में हंव, एक हफ्ता में पटाय बर सीख जाहूं। तैं जरूर अपन माँ बाप के नाम रोशन करबे बेटा। ये साले तो थ्री इडियट हे। ये थ्री इडियट फिल्म कोन कोन देखे हो रे? मैं देखे हूँ सर, मैं देखे हूँ। तो थ्री इडियट फिल्म से तुम तीनों को क्या शिक्षा मिली भाई? किताबी कीड़ा नहीं बनना चाहिए मैडम। त काय कीड़ा बनना चाहिए बे? अउ तोला का शिक्षा मिलिस रे? जनरल नॉलेज बढ़ाना चाहिए सर। लगातार जब कोनो 3 साल ले फेल हो जाय, त ओला मुन्ना भाई के उपयोग करना चाहिए सर। अउ अपन फोटो के जगह म होशियार लइका के फोटो ल बदल के मेरिट में पास होना चाहिए सर। 3 साल फेल होय हन, तेखर सेती टांट मारत हो साले। चलो बे, मुर्गा बनो। अउ तुमन का दुनों सीखे रे थ्री इडियट से? सीनियर के सम्मान करना चाहिए सर। सीनियर के मार से बचना हे तो सीनियर अगर रात ला दिन कहत हे अउ दिन ला रात कहत हे, तो ओकर बात ला मान लेना चाहिए सर। ओकर से सवाल जवाब नहीं करना चाहिए सर। अउ चुपचाप पैंट ला खोल के पीछू डहर सील लगवा लेना चाहिए सर। सर, सर, नमस्ते सर। नमस्ते सर। अउ का चलत हे मन के? सब ठीक हे उस्ताद। हाँ। स्वीटी के एक ठन प्रॉब्लम रहिस। अइसे? निपटा देतेस। अरे यार टार्जन, सुंदर लड़की के कोनो भी प्रॉब्लम अउ प्रीतम नहीं निपटाय, अइसे कभू हो सकत हे का? सही बात हे बॉस। स्वीटी, उस्ताद कहि दिस याने तोर काम हो गे। बोलो स्वीटी जी, का प्रॉब्लम हे? एक लड़का है प्रीतम जी, राजा नाम है उसका। अपने इन दोस्तों के साथ मिलकर ना मुझे कल छेड़ रहा था। उस बच्चू राजा को मजा चखाना है बस। प्रीतम के रहत ले तोला कोनो दूसरा छेड़िस तो समझ ले बज गे ओकर 12। आपके जैसा पावरफुल पर्सन मैंने आज तक नहीं देखा प्रीतम जी। जब मोला कोनो सुंदर लड़की प्रीतम जी कहिथे ना, तो मैं खुशी से पागल हो जाथों स्वीटी जी। अउ तुमन अभी तक सील नहीं लगवाय बे? अतको म शिक्षा नहीं मिलिस? चलो बे, सील लगवा। अरे ये सब तो लल्लू इडियट है, असली इडियट तो वो आ रहा है, राजा छत्तीसगढ़िया। असल में सील तो उसको लगाना है प्रीतम जी। जब कोनो सुंदर लड़की मोला कोनो ला देखना हे कहिथे नहीं, तो मैं गुस्सा से पागल हो जाथों स्वीटी जी। अब देख, अब मैं वो राजा के कइसे बजाथों बाजा। अबे वो हीरो, सीनियर आगू म खड़े हे, दिखाई नहीं दे का? चल सैल्यूट मार बे। नमस्ते सर। अबे ओ अकड़ू हीरो, अब कहाँ गई तेरी हीरोगिरी? अबे कहाँ निकलत रहेस पतली गली से? एतेक जल्दी हे का? मोर क्लास के टाइम होगे अउ मैं इहाँ पढ़े बर आए हूँ। अरे, हमन तो सोचत रहेन इहाँ लड़े बर आए हस। अबे जब ते पढ़े बर आए हस, तो ये सुंदरी ला काबर छेड़त रहे बे? मैं एला नहीं छेड़त रहे हूँ, इमन मोर दोस्त ला छेड़त रहिन, तेखर सेती इमन ला ट्रेलर दिखाए हूँ। एला ते ट्रेलर दिखाए हस? मतलब तोर पिक्चर अभी शुरू होवइया हे। मतलब लड़बे ते हा? ले लड़, लड़ ना। देख भाई, मैं अइसने कखरो से लड़व नहीं, अउ फोकट के ओरछइया ला छोड़व नहीं। अइसे? मजा आही रे, मजा आही। वैसे भी न तोर से पुराना हिसाब बाकी हे। आज क्लियर हो जाही। ले मैं तोर से फोकट ओरझाथंव। कैसे करबे? मारबे? ले मार ना, ले मार ना, ले मार, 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 मार ना। भाई। मार ना, मार ना, मार ना। मैं एक बार फिर से तोला बोलत हंव। का बोलत हस? क्लास के टाइम होगे, मोला जान दे। तोर क्लास के ऐसी की तैसी। अबे प्रीतम सिंह से ऊंची सुर में बात करथस। क्यों राजा, बज गया ना तेरा बैंड बाजा? अरे जान दव, जान दव, वो तो अइसन हे। मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया। राजा कखरो से डर्राय नहीं, समझे? साले, नरक के देवता, मया पीरित के भाखा नहीं समझस बे? राजा, ये का करत हस? मोला छोड़ दे जित्तू। अरे, ये साले दढ़ियल ला अइसन मजा चखाहूं कि जीवन भर याद रखही। अबे, का करत हो यार? का मजा चखाबे बे? मैं तोर हाथ पैर तोड़ के ना खुरवा लूला बना दूं। तुम एक ही गांव के होके फोकट में लड़त हो यार। एखर ना बचपन के फोकट छाप ओरझे के आदत आज तक नहीं गे। अरे छोड़ ना यार राजा। अरे राजा नाम रखे से कोनो राजा नहीं हो जाए। अब बस भी करो यार, दोस्ती बर हाथ बढ़ाओ। गांव के बनिहार भुतहार संग दोस्ती बनाए के और रिश्ता बनाए के मोला कोनो शौक नहीं है। अरे तोर जैसे घटिया आदमी से दोस्ती करे के महूं ल कोई शौक नहीं है, समझे? अरे जा बे। अरे, हट। का बपुरा कथस बे? आई, आज तक साले एक ठन टूरी नहीं पटा सकिस। हाँ? अरे, त टूरी पटाए हमर बबा हवे। हाँ, सही में रे? अरे हव बे, माँ कसम, हमर बबा जब कॉलेज जाए ना, त हमर बबा ल देखते साथ कॉलेज के जम्मो टूरी मन बबा ले चिपक के जाए बे। तोर बबा फेविकोल चुपर के जाए का बे? अरे नहीं बे, हाँ? हमर बबा तीर एक ठन अइसे छत्ता रहिस, Guinness book of world record वाले छत्ता बे। झूठ बोलथस का बे? अरे नहीं बे, ओ नानकुन छत्ता ल हमर बबा जब खोलय ना, त गोवर्धन पहाड़ असन फैल जाए बे। अइसे लगे जनो मनो हमर बबा कृष्ण कन्हैया ए। आई अउ गोवर्धन पहाड़ ल उठा हे। अउ कॉलेज के जम्मो टूरी मन ह गाय बछरू कस हमर बबा के चारों मुड़ा म घूमत हे। अउ अंग, अंग अइसे कहि के हमर बबा गोड़ हाथ ला चाटत हे, तइसे लागे बे। ते अपन आँखी ल देखेस भाई? सियान मन बताए नहीं बे। हाँ, चल बे, साले गप्पी, हमर बबा के बारे में जानथस रे? तोर बबा ल मरे साले 50 साल हो गे, ओकर बारे में जान के मैं काय करहूँ बे? हाँ, नहीं जानस ना, त सुन हमर बबा के हिम्मत के बारे में। एक बार इसने हमर बबा का चोर खुसर गे चाकू धरे। हाँ, हाँ, तहन का होइस रे? चोर धीरे धीरे हमर बबा सुते रहय तेकर आइस अउ मुड़सेरी के चाबी निकाल लिस। फेर हमर बबा के हिम्मत ल देख। दौड़ के चोर के हाथ ला टप ले धर लिस होही ना। कहीं नहीं करिस बे, हमर बबा अलमारी कोती जान दे कहि किहिस। फेर हमर बबा के हिम्मत ल देख। तहन का होइस भाई? अरे दादा रे, अलमारी के सब्बो पैसा, कौड़ी, रुपया, गहना, गूठा, सब ल निकाल लिस। फेर हमर बबा के हिम्मत ल देख। ए बेखत तो जरूर दौड़ के टप ले चोर ल धरिस होही रे। चुप ना बे, बीच में छेरी कस लफ ले मार देथस। हाँ, तहन का होइस भाई? सब्बो धर के चल दिस चोर ह। फेर हमर बबा के हिम्मत ल देख। तहन का होइस रे? तहाँ ले हमर दाई आइस अउ बबा ल एक झापड़ मारिस अउ किहिस, चोर ह सरी चीज ला चोरा के लेगत हे, अउ ते बोटोर बोटोर देखत हस, बोटरना नहीं तो। अइसे कहिके फेर हमर बबा के हिम्मत ला देख। ए बेखत तो तोर बबा ह तोर दाई ला चट ले मारिस होही रे। नहीं न बे, दाई ला किहिस, वो चोर ह फिर से कुची ल वापस अमराए बर आही नहीं, त टप ले धरहूं अइसे कहिके। फेर हमर बबा के हिम्मत ला देख। तोर बबा आरुग डरपोकना रिहिस का रे? साले चोर ह चोरी करे के बाद में चाबी ल उही जगह म रखे बर आही बे। लागे रहिथे या छोड़ ना बे वो पुराना बात ला। ओ देख, ओ देख, ठन ठन आत हे। चल ना बे। तोरो बर मोरो मया लागे रहिथे। कस बे? साले ये लौठी धर के ते कॉलेज जात हस बे? हैं? ये लौठी हमर बबा के लौठी हे बे। ये लौठी में अब्बड़ जादू हे। चल बे, लौठी में का जादू रही बे? तुम लोग क्या जानोगे बे? नानकुन तरिया के नान नान मेचका लोग। इसी लौठी से महात्मा गांधी ने अंग्रेजों को खेदारा था बे। हाँ? हमारा बबा महात्मा गांधी का संगवारी था। हाँ। दोनों कोई कई घांव जेल गया। और जब देश स्वतंत्र हुआ ना, तब महात्मा गांधी ने ये लौठी को हमारे बबा को देते हुए बोला, "साहू जी, लो मोर चिन्हा," कहिके, "जब तक ये लौठी तुम्हारे पास रहेगा, कोनो बैरी दुश्मन तुम्हारे तीर में नहीं ओधेगा," करके। इही लौठी हे बे। चलो बे, पाँव परो। साले, एकर का पाँव परही बे? अच्छा, इही लौठीच के कारण टुनटुन तोर तीर म नइ ओधे बे। हाँ। सही कथस का भाई? चल बे, कहीं गिफ्ट विफ्ट दे, तब तो इम्प्रेशन जमही साले ह। अइसे ना, हाँ। गिफ्ट लाने हंव ना टुनटुन बर। काय लाने हस रे? ये भोको लाड़ू लाहूं भाई, टुनटुन ला बहुत पसंद हे यार, बढ़िया पैक करा के लाहूं। हत रे साले भोको लाड़ू वाले, फेंक ओ लौठी ल ओती बे, अउ दे ए गिफ्ट ल मोला। हाँ, अउ ये गिफ्ट ल धर, अउ एला देबे तहन देखबे। टुनटुन, टुनटुन, अरे ते कते बिलम खुसर गे रहे टुनटुन, टुनटुन। तोर बर लाने हंव या मया के फूल। अइसने मया करे जाथे? मया करे हमर बबा हा। मया करे बर हे ना, त हमर बबा कले सीख के आ। कहाँ हे? मरघट में। हाय, बनाने वाले ने का बनाया है यार। ए, सुनो। समझ गेन उस्ताद, पर ते जल्दी आबे। हाँ ना बे। ए छमिया, देखत हंव तोला आज मोर से कोन बचाथे। अइसे डायलॉग मारहूं ना, तहां तैं तुरंत आ जाबे। हाँ। ए, ये का बदतमीजी हे? छोड़, छोड़। हाँ। ए, मोर हाथ छोड़। छोड़े बर थोड़ी न धरे हंव मोर जान। अबे जल्दी बोल ना। छोड़ दे कमीना, नहीं ते। नहीं ते, नहीं ते चिल्लाबे, यहीं काट दूहूं। अबे, आगे बोल ना बे। ए छमिया, आज तोला। का दम ले आवाज आइस? हाँ, वो छमिया ला मार पीट के चमकात होही। अबे जल्दी वो डायलॉग ला बोल ना रे। अबे, तोर मौत आएगा बे। जल्दी वो डायलॉग ला बोल ना रे, तब मैं आहूं। सब बुता गे कि बचे? गलती हो गई भैया, माफी दे दे। अबे साले हो, एती भैया से नहीं, ओती बहनी से माफी मांगे। हमला माफ कर दे भाई। चलो, भागो। Thank you. Mention not. जल्दी वो डायलॉग ला बोल ना बे, तहन मैं आहूं। तुमन कोन हो बे? मैं दारा सिंह हूँ उस्ताद। मैं रघु हूँ उस्ताद। वो डायलॉग ला नहीं बोले पा रहे। तहन असल हीरो आ गे उस्ताद। कोन असली हीरो बे? नहीं जाना सरकार, थोथने थोथना ल मारिस हे। ए स्वीटी, उस दिन वाला तेरे हीरो था ना, वही राजा छत्तीसगढ़िया। सुना है उसका भी एडमिशन हमारे ही क्लास में हुआ है। अच्छा, तब तो बहुत मजा आएगा। अउ ओकर संगवारी ठनठन, ओकरो का इहिंचे एडमिशन होय हे या? होय होही, त तैं कइसे कर डरबे रे? मैं काहीं नहीं करों यार, अच्छा हे कहत हों, बेचारा हा। ये हमरे क्लास में पढ़थस या? ए स्वीटी, आ गया तेरा हीरो, राजा छत्तीसगढ़िया। अरे हर राजा, देख तो, काली वाले टूरी मोला कइसे टाटा करत हे, मोला कइसे कइसे लागत हे भाई। कॉलेज ते पढ़ाई करे बर आए धन फेटियाली करे बर आए? यही तो कॉलेज के असली पढ़ाई हे यार। अरे दादा रे, का कर डरो राजा, वो दे टूरी मोला चुम्मा दिस भाई। अबे वो तोला हवा में चुम्मा देथे त साले बइहा गे हस। कहूँ सही में चुम देही त मरी जबे का रे? सही में मर जाहूँ भाई, माँ कसम। चुप बे। अरे दासड़ा रे, लव लेटर हे भाई, यहाँ दिल्ली घलो छपा हे बे, पढ़ के सुना। अबे मुला। पढ़ ना बे। मेरे दिल के आईने में तस्वीर है तुम्हारी, कैसे कहूँ जुबां से जो दर्द है हमारी। तुम प्यार की नजर से एक बार देख लोगे, समझेंगे इस जहां में कुछ कद्र है हमारी। अब तुम्हारे बिन एक पल भी जीना मुश्किल है मेरे जानू, तुम्हारी प्रियतमा। अरे यार राजा, अइसन मौका बार बार नहीं मिले यार। तहूँ भेजना हवाई जहाज। काश मोला कोनो टूरी इसने हवाई जहाज भेजतिस ना, त मैं खुदे ओकर तीर उड़ा के चल देतेंव। जल्दी लिख ना बे। मैं नहीं लिखूं बे। ते नहीं लिखत त मैं लिख देंव का भाई? चुप बे। सही में लिख दूं का बे? हैं? ठीक हे, लिख देता हूँ। उहू का याद रखही। नेकी और पूछ पूछ। ए दई। अरे स्वीटी, जल्दी पढ़ना, क्या लिखा है उस हैंडसम ने? जइसे संग अमर हे दारू पउवा के, वइसे तोर मोर जोड़ी गोबर झउहा के। मन के आईना म रखेंव तोला सजा के, दिल के खरही म गांजेंव छेना बना के। भैंसा पोगराय अउ तोला हे बुलाय अउ गुल्लर के होगे सुधबुध नास। तोरे नाम तो बता दे गोबरहिन झकास। गुस्सा रिसाई करे करेजा क्रॉस, अब नाम तो बता दे गोबरहिन झकास। आगी दूनों कोती बरोबर लगे हे मोर बुलबुल, जस तोर हाल तस मोर हाल। बस एक चुम्मा के अगोरा में तोर बइहा पगला दीवाना। ए, जा ना रे, एक चुम्मा दे दे, गोबरहिन झक्कास। तू चुप कर, इसको तो मैं मजा चखाती हूँ। ए, you nonsense गवैया, तेरी हिम्मत कैसे है मुझे ये लव लेटर लिखने की? और तूने मुझे गोबरहिन टूरी कहा? हाँ, कैसे और ब्यूटीफुल अंग्रेज की औलाद, तोर कैसे हिम्मत होइस मोला लव लेटर लिखे के? वो लव लेटर मैंने तुझे नहीं लिखा था, इस टुनटुन ने लिखा था उस ठन-ठन के लिए। इसको उड़ाना नहीं आता था, इसलिए मैंने इसे उड़ा कर फेंका था। त मैं ह तोला कोन से लव लेटर लिखे रहे हंव? वो तो ठन-ठन ह लव लेटर लिखे रहिस हे टुनटुन ला। अउ वो किहिस मोला कि मोला उड़ाए बर नहीं आय, तेखर सेती मैं ओखर सेती उड़ा देंव। कैसे रे ठन-ठन? हाँ, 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 हाँ। ए, ओवर स्मार्ट। ए, और गोबरहिन। ए! ए! रहीमन धागा प्रेम का मत तोड़ो चटकाए, टूटे फिर ना जुड़े, जुड़े तो गठ पड़ जाए। बैठ जाओ प्रेमियों, बैठ जाओ। कवि कहते हैं कि दो प्रेमियों के बीच टेंशन का कोई काम नहीं है, क्योंकि अगर खींचतान हुआ तो प्रेम का धागा टूट जाएगा, और जब प्रेम का धागा टूट जाएगा तब क्या होगा? प्रेम के धागे में गांठ पड़ जाएगा सर। हाँ, और प्रेम के धागे में गांठ नहीं पड़ना चाहिए सर। जो घट प्रीति न प्रेम रस, पुनि रसना नहीं नाम। ते नर पशु संसार में उपजि मरे बेकाम। इसीलिए कहता हूँ, लड़ो मत, लड़ो मत प्रेमी, प्रेम करो, प्रेम। इस प्रेम में इतनी शक्ति है कि वह वृद्ध को भी युवा बना देता है। सर, घंटी बज गे, बाकी के प्रेम ला कल कर लेबो सर, आपके पीरियड खतम हो गे। इस घंटी को भी अभी बजना था। कितना अच्छा सब्जेक्ट था, प्रेम। सर, मैडम वेट कर रही है आपका प्रेम करने के लिए। सॉरी सर, क्लास लेने के लिए। कहाँ है मैडम? कैसे बे तुमन सबो झन चश्मा लगा के आए हो? अउ तैं दू ठन चश्मा काबर लगाए हस बे, आय? तहूँ नहीं जानस यार, ये पढ़े बर अउ ये टूरी ल देखे बर। टूरी ल देखे बर। ए, अंधरी हस का? 5.5 फीट के आदमी खड़े हे, तोला नहीं दिखत हे का? ए, अंधा होगा तू, तेरा खानदान। एक तो बीच रास्ते में खड़ा, ऊपर से बात करता है साला। ये टूरी बगियाए घोड़ी हे राजा, एला लगाम लगाना अत्तेक आसान नहीं हे। अबे मैं बड़े बड़े गोल्लर ला नाथ देंव, त ये का चीज हे बे राजा बर? अइसे? त एला पटा के बता रे, साले जिंदगी भर गुलामी करहूं मैं। हाँ। अबे, मैं इहाँ पढ़े बर आए हंव ना, टूरी पटाए बर आए हंव बे। ते नहीं पटा सकस, त नहीं पटा सकंव कहिके हार मान ले ना जी। पढ़ाई के बहाना काबर करथस? कस रे प्रेम? अबे, तुमन राजा ला चैलेंज करत हव। एक महीना के अंदर अगर ये टूरी ला ना पटा देंव ना, त मोरो नाव राजा छत्तीसगढ़िया नहीं। अइसे? तब देखथन, एक महीना बाद जेन हार जही तेन पार्टी दिही, कइसे त बाकी? हाँ, हाँ, सही बात हे, हाँ। सही बात, सही बात। अइसे? त ठीक हे, लो, मैं आजे ले बिजहा छींच देथंव। कस रे प्रेम, आज ये ह बिजहा छींचत हे, काली चिक्की फूट जाही का? जल्दी जा। Ball please. जेन बॉल मारे हे तेन ला भेज। ए स्वीटी, तोला बुलात रे। ए, बॉल दे। नहीं दूं ता? एक्सक्यूज मी, सीधे तरह से बॉल देता है या नहीं? नहीं दूं ता का कर लेबे तैं, हाँ? ए, तुम जानते नहीं हो ना मैं किसकी बेटी हूँ? जानथंव, बहुत अच्छा से जानथंव। हमर बाजू वाले गांव चुचरुंगपुर के खोरबाहरा इंस्पेक्टर के बेटी ता। मेरे पापा का नाम तमीज से लो, उनका नाम के आर वर्मा है, के आर वर्मा। के आर वर्मा यानी खोरबाहरा राम वर्मा। चुचरुंगपुर वाले खोरबाहरा राम वर्मा इंस्पेक्टर। बॉल, सीधी तरह से बॉल दे दो वरना। देख, तैं प्यार से मांगबे ना त मैं सरबस दे दूं, अउ कहूं टेसियाबे ना त तैं बहुत अच्छा से जानथस मोला। अच्छा, बॉल दीजिए प्लीज। लीजिए प्लीज। ए नखरा वाली। अरे काय रे मवाली? ए नखरा वाली। अरे काय रे मवाली? चल ना थोकुन ओती। अरे देख मोर जूती। पछताबे पाछू। अरे हट रे मोर आघू। ए जादा भाव झन खा। अरे तीर म मोर झन आ। ए। ए, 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 ए। बाली उमर के झन कर गुमान, दू चार दिन मा खिया जाही वो। दू चार दिन मा खिया जाही वो। ए, समझा देहँव जादा झन इतरा, नहीं तो मोर भेजा भन्ना जाही रे। नहीं ते मोर भेजा भन्ना जाही रे। अरे बाली उमर के झन कर गुमान, दू चार दिन मा खिया जाही वो। हाँ, समझा देहँव जादा झन इतरा, नहीं तो मोर भेजा भन्ना जाही रे। नैना मिला ले, मोटर टुरा जा रे। मया बढ़ा ले, जा मुँह ला धोके आ रे। नैना मिला ले, मया ला बढ़ा ले, अरे जिनगी हा तोर हरिया जाही वो। हाँ, हाँ। समझा देहँव जादा झन इतरा, नहीं ते मोर भेजा भन्ना जाही रे। गोरा बदन के झन कर गुमान, कुंवर काया मुरझा जाही वो। ए टूरी स्वीटी। हो जाही मारा पीटी। ए टूरी स्वीटी। हो जाही मारा पीटी। अरे बात ला समझ वो। कट के झन अरझ रे। चोंच तैं लड़ा ले। अरे गारी मार खाबे। दे दे ना एक चुम्मा। तू एक थपरा घुम्मा। ए। ए, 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 ए। मोर मन के कुकरा ह तोर दिल के कुकरी संग खेलहूँ कहिथे वो कुकुरुस को। खेलहूँ कहिथे वो कुकुरुस को। अरे तोर कुकरा ही कुकरी कोती मोर रांध के खा जाहूँ गुप चुप चुप। रांध के खा जाहूँ गुप चुप चुप। कमजोर झन समझबे। संभाल मोला। समझबे, तोर कुकरी ला बरस दे। अरे नइ जानव कहूँ बगिया जाही वो। अरे समझा देहूँ जादा झन इतरा, नहीं तो मोर भेजा भुना जाही रे। अरे गोरा बदन मा झन कर गुमान, कुंवर काया मुरझा जाही वो। ए! प्रीतम उस्ताद, वो राजा टूरा के भाव बहुत बाढ़त हे। हाँ। अबे बाढ़न दे, बाढ़न दे। ओकर भाव तो अइसे गिराहूं, साले रद्दी के लायक घलो नइ रह जाही। अरे ओकर भाव ल जब गिराबे तब गिराबे, ओ साले तोर माल म डाका डालत हे। अबे सोच सोच बोल, का बोलना चाहत हस? अरे उस्ताद, वो स्वीटी ल पटाए के कोशिश करत हे। स्वीटी ल पटाए के कोशिश करत हे? मतलब मोर माल में डाका? मतलब मोर में डाका? प्रीतम के में कोनो नजर गड़ाथे ना, तो प्रीतम ओकर आँखी ला नोच लेथे। 8 दिन बाद वृक्षारोपण कैंप हे। सुने हंव राजा अउ स्वीटी दोनों झन जात हे। अबे दोनों नहीं, तीनों बोल। महूं तो जाहूं रे। अउ जाके देखहूं वो राजा हा मोर पे कइसे हाथ डालथे। हमर बबा एक ठन अइसे कुकरी पोसे रहय बे, ये बड़े कुकरी, ये बड़े। चल बे, कोई कुकरी यह बड़ रही बे। अबे नीचे के हाथ ल तभी रखेच नहीं हों बे, ए बड़े कुकरी। ओ कुकरी हे ना, हमर बबा के इशारा म काम करे बे, समझे? एकर बैठ कुकरी कहाय त उही कर कुकरी ह बैठ जाय। अरे वाह। एक दिन उड़ात उड़ात ओ कुकरी हे ना, बीच तरिया खंभा म जाके बैठ गे बे। अरे दादा रे। हमर बबा बोलिस, "ए कुकरी, अंडा दे, अउ अंडा देबे त पानी म नइ गिरना चाही," किहिस। हाँ, कुकरी अंडा दिस बे। फेर पानी म नइ गिरिस साले। अरे कइसे नइ गिरिस होही यार, पानीच में गिरिस होही बे। अरे नइ गिरिस न बे। गिरिस होही पानीच में रे। अरे हमर बबा बोल दिस पानी म नइ गिरना हे, मतलब नइ गिरिस। अरे त कइसे नइ गिरिस होही बे? अरे कुकरी चड्डी पहिरे रिहिस न बे। ओ भी इलास्टिक लक्स कोजी। अरे वाह। अउ हमर बबा के बारे में जानथस? अबे ओ दे, ठनठनात हे। ठन ठन, कहाँ जात हस? कॉलेज जात हूँ यार, पढ़े लिखे बर यार। अरे गुले गुलजार है। जाने बहार है। अरे कॉलेज जाके क्या करेगा यार? आज तो इतवार है। हाँ? आज इतवार है? हाँ? हट यार, भगवान ह इतवार ला काबर बनाइस होही यार? हाँ, आज इतवार है। ठन ठन बीमार है। हम समझते हैं बेटा। टुनटुन से तुमको प्यार है। का बताओं यार, ओकर मया में अतना जखासइक हो गे हंव कि मोला इतवार सोमवार के सुध बुध नइ रहय यार। त फेर वो कांटा वाले फूल दे रहेन तेमे काम नइ जमिस का रे? अरे नइ जमिस रे, उल्टा मोला जमा दिस। काला गोठियाबे, तुमन दे रहे हो कांटा, पड़ गे मोला चांटा। ये दरी हमर तीर अइसे आइडिया हे, ते बोचक नइ सके रे। हाँ, बोचक नइ सके। बताओं का रे प्रेम आइडिया ला? हाँ, बता, बता, बता। आई, इससे पूछते हैं रे, इससे। Excuse me, please. आई, का होगे बहिनी? ये ठन ठन जी कहाँ मिलेंगे? आई, वो तहू मन ला कांटा गड़इस का या? कांटा? What do you mean by कांटा गड़इस या? ओ दिन बहिनी, ओह मोला कांटा गड़इस हे ना, ते अभी ले बिछियावत हे या। बाँच के रहो ओकर से, अब्बड़ बदमाश हे ओहा। आई, ये क्या कहती हो बहन? ठन ठन जी के उसी अदा ने मुझे दीवानी बना दिया है। रोज हम लोग ना व्हाट्सएप में चैटिंग करते रहते हैं। हाँ, पर क्या करें सिस्टर, वो किसी टुनटुन नाम के लड़की का दीवाना है, हमको तो ब्रेक ही नहीं देता। इसी को कहते हैं बहन, जब गधी पर दिल आ गया है तो ये परी क्या चीज है? क्या है उस टुनटुन के पास जो हमारे पास नहीं है? अब तुम ही बताओ सिस्टर, हम में भी क्या कमी है? पर देखना, एक न एक दिन मैं उस ठन ठन को उस बदमाश टुनटुन से जरूर नंगा लूंगी। ये ठन ठन जी कहाँ मिलेंगे सिस्टर? ठन ठन जी तो बीमार हे या, वो तो बड़े अस्पताल में भर्ती हे। ओह नो! ठन ठन जी बीमार है। बड़े अस्पताल में भर्ती है। मैं आ रही हूँ ठन ठन जी। ठन ठन ला मोर से छीने बर आए रहे रे, बिलैती पीला हो। ठन ठन। टुनटुन। ठन ठन। टुनटुन। काली मोर से अब्बड़ गलती हो गे रहिसे ठन ठन। मैं ह तोला कांटा के बदला में चांटा मार दे रहे हंव। ले काहीं नइ होइया, मया के मार हा अब्बड़ मीठ होथे। जम गे, जम गे। टुनटुन। काय ठनठन? तोला कांटा गड़ गे रिहिस हव या, अब्बड़ खून निकलिस हे। ठनठन जी। ठनठन। ठनठन। ओ ठनठन। छोड़, ठनठन ह मोर हरे। हो ना ठनठन। एमन कोन ए या? अरे कांग्रेचुलेशन ठनठन, बधाई हो यार। अब तो साले तोर चांदी हे, चांदी। बेस्ट ऑफ लक, तोर काम जम गे ना। हाँ। अब हमन निकलत हन। ओके, बाय बाय। टाटा। अच्छा, ते ह मोर से दगा करे हस? गुड मॉर्निंग पापा। गुड मॉर्निंग बेटे, कॉलेज जा रही हो? हाँ पापा। पापा, please give me 5000 rupees. 5000 rupees? Yes. बेटे, इतने पैसे का तुम क्या करोगी? पापा, मैं कॉलेज से आते वक्त ना मॉल जाऊंगी और मॉल जाकर मैं नए नए ड्रेसेस खरीदूंगी। नए नए ड्रेसेस खरीदूंगी। बेटे, पैसे तुम ले जाओ, मुझे पैसे देने में कोई एतराज नहीं है, ठीक है? पर बेटे, वो जो तुम ड्रेसेस पहनती हो ना, मुझे पसंद नहीं है बेटी, ठीक है? देखो बेटे, अब तुम शादी के लायक हो गई हो, ठीक है? अरे, एक काम कर सकती हो तुम, तुम ना अपने लिए कुछ साड़ियाँ और सलवार सूट खरीद लो, क्यों? पापा, आप किस जमाने की दकियानूसी बातें कर रहे हैं? You know ना, I don't like this. कल को तुम्हारी शादी होगी, तो क्या तुम ससुराल में ऐसा ही ड्रेस पहनोगी? Of course पापा, I will. अरे बेटा, क्या ऐसे ड्रेस में तुम्हें देखकर कोई तुमसे शादी करेगा? तो ना करे। मैं वैसे भी ऐसे लड़के के साथ अपनी लाइफ स्पॉइल नहीं करना चाहती, जो मेरे इन कपड़ों को देखकर मुझसे शादी करेगा। ओफो, ये लड़की। पापा, ये मेरी लाइफ है, मैं जैसे चाहूंगी जीऊंगी और जैसे चाहूंगी वैसे कपड़े पहनूंगी। बेटे, शादी के बाद हर लड़की को ससुराल के हिसाब से ढलना पड़ता है। वैसे भी मुझे शादी वादी में कोई इंटरेस्ट नहीं है पापा, और मैं हमेशा आपके साथ रहना चाहती हूँ। तेरा तो भगवान ही मालिक है लड़की। ये ले। Thank you पापा। बाय पापा। बाय बेटे। काफी बड़ा है, कुछ नया कलेक्शन हो तो दिखाइए ना। ये स्लीव्स नहीं होने चाहिए, कुछ स्लीव्स टाइप का दिखाओ ना। अरे कभू ये साड़ी पहिन के देख, एकदम चकचक ले लगबे, एकदम झम्म दिखबे माँ कसम। तुम यहाँ भी आ गए? त कहाँ जाहूँ? त जिहाँ जाबे मैं उहें आहूँ मोर जान। नॉनसेंस! मैं क्या करूँ तेरा सब? प्यार कर, प्यार। You are just so disgusting. अरे सुन तो। का मैं एमेर बइठ सकत हंव? जी हाँ, why not, why not, please sit. Thanks. का लुहू आप? चाय, coffee, cold drinks? Coffee. One coffee. मैं सपना, आप? मैं जीतू, जीतू सिंह। हेलो जीतू, ओ दिन के सहयोग बर thanks. अरे सपना जी, ज्यादा अचानक झाड़ में झन चढ़ाव, नहीं तो मोर कनिहा कुबर टूट जाही। लो कॉफी। जीतू जी, एक रिक्वेस्ट हे आपसे। बोलो सपना जी। आज फ्रेंडशिप डे हे, का आप मोर से दोस्ती करहू जीतू जी? दोस्ती करना हे त जीतू जी से ये जी शब्द ला हटाए ल पड़ही, काबर कि मोर नाम जीतू जी नहीं, सिर्फ जीतू हे सपना जी। मोर नाम भी सपना जी नहीं, सिर्फ सपना हे जीतू जी। फिर जीतू जी। ए मोर तरफ से एक छोटे से गिफ्ट। Thank you सपना। फेर मोर पास तो कोई गिफ्ट नहीं हे तोला दे बर। कोई बात नहीं, मोर गिफ्ट तो मोला मिल गे हे। तोर गिफ्ट ला भगवान मोला दे दे हे, जेखर आगू मा दुनिया के हर गिफ्ट छोटे हे। का दे दे हे? मैं समझेंव नहीं। तैं समझ भी नहीं सकस जीतू। खैर छोड़, संडे हमन पिकनिक जाथन, तहूँ चल ना। अरे नहीं सपना, मोर बचपन के मित्र ला जबान दे हंव, संडे ओकरे घर जाना हे। खैर कोई बात नहीं, फिर कभी। हाँ। दिल पुकारे आजा पिया। गोरी, करत हे पिहू पिहू सोर। दिल पुकारे आजा पिया, जिया मा उठे रे हिलोर। हाँ, मन के मोर पपिहा गोरी, करत हे पिहू पिहू सोर। उमड़े घुमड़े छाए बदरिया। कुहू कुहू बोले कारी कोयलिया। झूमे ओ नाचे मंजूर मन मोर। झूमे ओ नाचे मंजूर मन मोर। दिल पुकारे आजा पिया, जिया मा उठे रे हिलोर। हाँ, मन के मोर पपिहा गोरी, करत हे पिहू पिहू सोर। तोला बलाए कंगना खन खन, सुरता मा बोले पैरी छम छम। आँखी के कजरा, बेनी के गजरा, करे दीवाना मोला हमदम। तोला बलाए कंगना खन खन, सुरता मा बोले पैरी छम छम। आँखी के कजरा, बेनी के गजरा, करे दीवाना मोला हमदम। कहाँ लुकाए ते आजा चित चोर, कहाँ लुकाए ते आजा चित चोर। मन के मोर पपिहा गोरी, करत हे पिहू पिहू सोर। दिल पुकारे आजा पिया, जिया मा उठे रे हिलोर। हर धड़कन मा तहीं समाए, हर सांसा मा तहीं बसे हस। संझा रतिहा तोरेच सुरता, मोरे नजर मा तहीं बसे हस। हाँ, हर धड़कन मा तहीं समाए, हर सांसा मा तहीं बसे हस। संझा रतिहा तोरेच सुरता, मोरे नजर मा तहीं बसे हस। तैं मोर पतंग गोरी, मैं हाँ तोर डोर, तैं मोर पतंग गोरी, मैं हाँ तोर डोर। दिल पुकारे आजा पिया, जिया मा उठे रे हिलोर। हाँ, मन के मोर पपिहा गोरी, करत पिहू पिहू सोर। उमड़े घुमड़े छाए बदरिया। कुहू कुहू बोले कारी कोयलिया। झूमे ओ नाचे मंजूर मन मोर। झूमे ओ नाचे मंजूर मन मोर। दिल पुकारे आजा पिया, जिया मा उठे रे हिलोर। मन के मोर पपिहा गोरी, करत पिहू पिहू सोर। पाँव परत हँव बड़े पापा। अरे खुश रह जीतू बेटा, खुश रह। अब्बड़ दिन में आथस बेटा। हाँ बड़े पापा, ये साल फाइनल ईयर हे ना, अउ कोर्स घलोक ज्यादा हे, पढ़ाई लिखाई में ज्यादा समय देल पड़थे ना। हाँ, पाए लगी बड़ी माँ। खुशी रह बेटा। अभी आए हस जीतू? हाँ बड़ी माँ। ले ठीक हे, बैठ। बैठ ना जीतू, बैठ। जी। बाबूजी नहीं दिखत बड़े पापा? अरे तोर बाबूजी ला समाज सेवा करे ले फुर्सत मिलही तब ना। अरे गे होही कोई मजदूर बनिहार के छट्ठी नहावन म। गरीब गांव वाला मन के सुख दुख के साथी बनना कोनो गलत बात हे का बड़े पापा? बिल्कुल गलत बात हे बेटा। कभी पैर के जूती ला सिर के साफा नहीं बनाए जाए। अरे आप भी ना भैया, दुनिया कहाँ ले कहाँ पहुँच गे, अउ आप आज भी उही मालगुजारी रुआब में अटके हो। अरे इही मालगुजारी रुआब तो हमर खानदान के शान हे छोटे, अउ एखर बिना तो हम जिए के कल्पना घलो नहीं कर सकन। हमर बाप दादा गांव के बनिहार मजदूर मन ला हमेशा अपन जूती के नोक पे रखे हे। अरे भैया, तइहा के गोठ ला बइहा ले गे। आज गांव के जम्मो मनखे करा जिए खाए के पुरती खेती किसानी हे, जिए के साधन हे। सरकार उनला अलग मदद करत हे। कोनो हमर रहमो करम में नइ जियत हे आज। गांव वाला मन संग बने व्यवहार नइ रखबो ना, त खेती किसानी बर मजदूर बनिहार घलो नइ मिलही। पाय लगी बाबूजी। खुश रह बेटा। तोर पढ़ाई लिखाई कइसे चलत हे जीतू? ठीक चलत बाबूजी। अउ प्रीतम बेटा के? ओकरो ठीक चलत बाबूजी। तोर भाई हे बेटा प्रीतम ह, ओला समझाए कर, पढ़ाई लिखाई आजकल बहुत जरूरी हे। जी बाबूजी। मैं तो प्रीतम ला कहि दे हूँ, भाई तोर जब तक इच्छा करे पढ़, नहीं तो गोली मार अउ मालगुजारी संभाल कहिके। अरे भैया, पढ़ाई लिखाई के जीवन में बहुत महत्व हे, एला समझव आप। देख सज्जन, तोर अउ मोर सिद्धांत में जमीन अउ आसमान के फर्क हे, तेखर सेती ये विषय में बात करना बेकार हे। आप ला जइसे समझ में आथे तइसे करो। घर के लइका ए कहिके बोल पारथंव। जीतू बेटा, नाश्ता कर ले। हाँ बड़ी माँ। ले बेटा, तोर बड़े पापा अड़ियल घोड़ा तो आय बेटा, का करबे, बुरा झन मानबे। अरे नहीं बड़ी माँ, कइसे बात करथव? अपन सियान मन के बात ला कोनो बुरा मानथे का? देख ना बेटा, प्रीतम ला उल्टा पुल्टा शिक्षा दे के बिगाड़ डले हे। कोन जानी भगवान ह ओकर नसीब म काय लिखे हे। सब ठीक हो जाही बड़ी माँ, चिंता झन करव, भगवान ऊपर भरोसा रखव। अब ओखरे भरोसा तो हे बेटा। ए साल दूनों झन के तुंहर परीक्षा पूरा होही नहीं, तो घर संभलइया लक्ष्मी असन बहू ले आबोन। अरे परीक्षा ला तो होन दे बड़ी माँ, तहन सोचबोन। कोनो लड़की पसंद करेस का बेटा? तहूँ ना बड़ी माँ। हाँ, मैं समझ गेंव। ते हाँसत हस माने कोनो लड़की पसंद करे हस। कोन ए बता ना। अपन माँ ला तो जानों तको नहीं। जब ले होश संभाले हंव, तब ले आपे के गोदी म पले बड़े हंव। आप मन करा का छुपाहूँ, मोर कॉलेज में पढ़थे, बहुत अच्छी लड़की हे। सुनत हो जी, सुनत हो जी, जीतू ह अपन बर लड़की पसंद कर डले हे। चुप रह बेवकूफ, जीतू ह लड़की पसंद कर ले हे। हट, बड़ा बात करत हस। अरे हमर खानदान के रिवाज हे कि बहू पसंद करे के काम घर के सियान मन करथे, अउ बुजुर्ग मन जिहाँ चाहथे उहें शादी होथे, समझे? अरे भैया, फेर उही दकियानूसी बात। अरे पढ़े लिखे लड़का हे, अपन बर लड़की पसंद कर ले हे त ओमे गलत का हे? बिल्कुल गलत बात हे सज्जन, मोर जियत जी ऐसा नहीं हो सकय। अरे ठाकुर खानदान के लइका हे, कॉलेज के लड़की पसंद करे हे, करे, चाहे शौक पूरा करे, मस्ती करे, हम कहाँ रोकत हन जी? फेर शादी तो उहें होही जिहाँ हम चाहबो। आपके सलाह अउ आशीर्वाद के बिना कोनो काम करे हन का बड़े पापा? वो तो बड़ी माँ पूछत रहिस, तेकर सेती दिल के बात ला बता परेंव। तोर दिल के बात ला तोर दिल में ही दफन कर दे, इही तोर बर अच्छा हे अउ इही में सबके भलाई हे, समझे? जी बड़े पापा। राजा। अरे जित्तू, आजा आजा। अरे वाह, बाबूजी, माँ, देखो तो कौन आए हे। बैठ बैठ। तैं इतवार के आहूं केहेस, इतवारे के आगेस यार। कौन आए हे बेटा? हाँ, चिन्ह ना का कोन ए तेन ला। पाय लगी बाबूजी। अरे जीतू बेटा, खुश रह, खुश रह। तैं जित्तू ल चिन्ह डरे का? वाह रे, कैसे नहीं चिन्हूं बेटा? तोर बचपन के संगवारी हे, गांव के मालगुजार शमशेर सिंह के भतीजा हे अउ सज्जन भैया के लइका हे, हैं? कैसे नहीं चिन्हूं रे? सुन, जीतू ला चाय पानी पिला, मैं सरपंच इहाँ ले आवत हूँ। पाय लगी माँ। खुशी रह बेटा। बैठ, बैठ, बैठ। खुशी रह। बड़ दिन में हमर घर डहर आए बेटा। काय करबे माँ, पढ़ाई लिखाई में समय नहीं मिले, गाँव आना बहुत कम होथे। ले बने हे, बने पढ़ बेटा अउ बहुत आगू बढ़। बस आपे बड़े मन के आशीर्वाद हे माँ। हमर मन के आशीर्वाद तो हमेशा रही बेटा। जी माँ। ले बेटा पानी। अउ छुटकी नहीं दिखत माँ? हवय ना भीतरी माँ, चाय बनावत हे। छुटकी। हाँ माँ, आवत हूँ। सांझ के चाय जरूरी रथे। हाँ यार, बहुत जरूरी हे। हैं? सही बात। छुटकी वैसे अच्छा चाय बनाथे। अउ वो छुटकी अब छोटे नहीं रह गे, बड़े हो गे। त देखबे तोला पहचान भी नहीं। ये मोर तरफ से एक छोटे से गिफ्ट। तोर दिल के बात ला तोर दिल में ही दफन कर दे, समझे? तोर तबीयत तो ठीक है ना? यही छुटकी है। तहूँ चक्कर खा गेस ना? मोला अच्छा से पता रहिस, तैं एला नहीं पहचान पाबे। फेर हमन त एक दूसर ला चिन्हथन भैया, हमरे कॉलेज में ही तो पढ़थे। ए देख लो, बाबूजी घलो जित्तू ला चिन्हथे अउ सपना घलो जित्तू ला चिन्हथे। एक मही हँव जेन कुछु नहीं जानँव। अच्छा सुन, मैं अउ सपना एनएसएस के कैंप में जात हन, तैं जाथस कि नहीं? मैं नहीं जा पाहूँ यार, जरूरी काम है। अरे मोर खातिर चल यार। अब ते कहत हस तो जाय ल पड़ही। हाँ, बहुत मजा आही। ले भाई। जइसे आज ही पौधा ला लगाथन, वइसने हमरो जीवन के सुख के पौधा हम दूनों मिलके लगातेन जीतू। शायद हमर नसीब में ये दिन नहीं है सपना। अइसन झन बोल जीतू, I love you. ये का बोलत हस सपना? जे दिन लाइब्रेरी में तैं मोला ओ राक्षस से बचाए रहे, मैं तो उही दिन से अपन दिल तोला दे चुके हूँ जीतू। देख सपना, ते बहुत अच्छी लड़की हस, महूँ तोला चाहत हूँ। फेर जब तहूँ मोला चाहत हस, त फेर का जीतू? सपना, राजा ला जब ये बात के पता चलही, तब वो मोर बारे में का सोचही? तैं राजा के दोस्त हस, ये बात पता चले के पहली ही मैं अपन ख्वाब सजा चुके हूँ जीतू। ख्वाब अउ हकीकत में फर्क होथे सपना। हकीकत ये है कि राजा मोर दोस्त है अउ तैं मोर दोस्त के बहिनी हस। राजा के बहिनी हँव, त एमा मोर का दोष है? दोष काकरो नहीं है सपना। मोर सौभाग्य होतिस अगर तैं मोर जीवन साथी बनतेस। मैं जिंदगी के ऐसे मोड़ में खड़े हँव जहाँ एक तरफ मया है अउ दूसर तरफ मोर दोस्ती है। जीतू, फेर मैं जे सपना संजोए हँव, ओखर का होही? अपन सपना ला तो सच करे बर सब्बो जीथे, फेर दूसर के सुख बर अपन सुख के बलि दे मा ज्यादा सुख हे। प्यार अमर हे सपना, मरे नहीं। तोर अउ मोर दिल के अंदर हमर प्यार के एहसास जरूर जिंदा रही। हमला अपन प्यार के बलिदान देना पड़ही सपना। आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा मौसम आज बेईमान है स्वीटी। अइसन सुहाना मौसम, सुनसान जगह, एकांत, एमा तोर अइसन समय में कोनो सुंदर लड़की ला मैं अकेला देखथों ना, त मैं खुशी से पागल हो जाथों। कमीने, छोड़ मुझे, बचाओ! अइसन कमसिन काया, तोर सुंदर रूप ला देख के कोनो भी कुत्ता कमीना हो सकथे स्वीटी जी। फेर मैं तो जन्मजात कमीना अउ कुत्ता हूँ। अबे कमीना, तोर अउ तोर जुठलंगरा कुकुर मन बर तो सिर्फ राजा छत्तीसगढ़िया काफी है। सोज बाय, यहाँ ले जाथस कि नहीं रे? अबे जाना होतिस त मैं यहाँ आतेंव काबर रे कोलिहा? लगथे तोर मौत मोरे हाथ लिखाए हे। जिंदगी अउ मौत जो है ना, ऊपर वाला के पास है, ज्यादा भरम मत पाल। तोला आखिरी बार चेतात हूँ, वो टूरी स्वीटी ला मोर हाथ में सौंप के फुट ले यहाँ ले। अबे राजा अइसे मनखे नो है, जउन मौत के डर से एक असहाय नारी ला तोर जइसे शैतान के हाथ में छोड़ के भाग जाए। मतलब तोला मरना तय है। ए, मारो साले ला। राजा, thank you राजा। ओखर कोई जरूरत नहीं है। तोला आदमी पहचाने नहीं आय का? अरे भगवान ह नारी ला पुरुष के नजर के भाषा पढ़े के शक्ति दे हे। कि ओला कोन ह कोन से निगाह से देखथे, तैं अतका भी नहीं जान पाएस। अउ प्रीतम जइसे पापी मन के दुनिया में कोई कमी नहीं हे, तैं हा। I am sorry राजा, आज तुमने मेरी इज्जत बचाई राजा। मैं अपनी पूरी जिंदगी तुम्हारे साथ जीना चाहती हूँ। I love you राजा। कतका आसान है ना I love you कहना स्वीटी। तैं लव, प्रेम, प्यार अउ मया के मतलब जानथस? एखर मतलब होथे त्याग, बलिदान अउ समर्पण। अउ तोर जइसे लड़की। हैं? 15 दिन ले मैं तोर आगू पाछू घूमत रहेंव, एखर मतलब ये नहीं कि मैं तोर पीछू दीवाना हो गे रहेंव। वो तो मोर दोस्त मन मोला चैलेंज कर दे रहिन, तेखर सेती तोर पीछू पड़े रहेंव। नहीं तो तोर जइसे लड़की ला तो मैं देखना भी पसंद नहीं करंव। ऐसा मत कहो राजा, अब मैं तुम्हारे बिना नहीं जी पाऊंगी। का कहे? मोर बिना जी नहीं पाबे? देख स्वीटी, मैं तोला साफ साफ बता देथंव, राजा ला उही लड़की से प्यार होही, जेखर अंदर लोक लाज अउ मान मर्यादा होही, जेन राजा के माता पिता के सम्मान करही, जेन घर समाज के इज्जत करही, अउ वो तोर जइसे लड़की से कभू नहीं हो सकय। Good bye madam. राजा। वो साले राजा के तो मैं कुटी कुटी काट के कुकुर कौवा ला खवाहूं। बिल्कुल अइसने करे ल पड़ही उस्ताद। जबरदस्त खबर लाहूं उस्ताद, सुनहू ना त उछल जहू। अबे काने झन बता, खबर का लाय हस तेला बता। उस्ताद, सपना टूरी हे ना, ते राजा के बहिनी हे। हाँ। अब मजा आही रे। ओकर काम बन गे यार। तोर आँखी नहीं दिखे का बे? साले तोर मेछा पुदक दूँ। चश्मा पुदक दूँ मैं। धर तो, धर तो। साले बता तो, धर, धर। बात कर तो साले मोर से। बाकी वो आदमी का मेछा रहिस यार, बाप रे। साले वो कोई मेछा हे बे? हैं? मेछा तो रहिस हमर बबा के। इतना लंबा लंबा मेछा दाढ़ी, इतना लंबा लंबा मेछा दाढ़ी, अइसे सड़क में घिदरत रहय। एक दिन हमर बबा अइसने मॉर्निंग वॉक में निकल गे सुबह सुबह। अच्छा, अच्छा, अच्छा। मालूम, पूरा रद्दा कचरा साफ, बबा के दाढ़ी में इतना लंबा बे। का चलबे? कहीं मेछा दाढ़ी में साले वहाँ रद्दा साफ हो जाही बे। अरे हो गे, माननीय मोदी जी ला सफाई अभियान के आइडिया काकर से मिले रहिस हे? तोरे बबा से मिलिस हाँ, होही साले। हमरे बबा से मिलिस बे। कहाँ मिल जाही आइडिया हा? कहाँ मिल जाही? हैं? नरेंद्र मोदी ल अभी 2 साल होत हे बे प्रधानमंत्री बने ते ह। अउ तोर बबा ल मरे साले 10 साल हो गे बे। अइसे गोठियात हे साले। हैं? आइडिया तो रहा साले हमर बबा तीर रे। अरे एक से एक आइडिया। पता नहीं कति बेर का बना देतिस, पता नहीं कति बेर का खड़ा कर देतिस। हैं? अमेरिका से ऑर्डर आय हमर बबा तीर, नांगर बना दे दाऊ जी। अरे दादा रे, अमेरिका से? हाँ, अइसने एक घांव, अइसने दिल्लगी दिल्लगी में। हाँ? दिल्लगी दिल्लगी में एक घांव इतना बड़े निसेनी बना दिस, हाँ, कि ओकर पकती ल गिनत ले ना, कतको गणितज्ञ फेल खा गे, हजारों साइंटिस्ट मन थर्रा गे, फेर ओकर पकती ल आज ले नी गिन सकिस। हैं? ओला उठाए बर ना, अरे पूरा बड़े बड़े क्रेन, हजारों लाखों आदमी, बड़े बड़े क्रेन में ओ निसेनी ल उठाइस ना, उठबे करिस त वो सीधा जाके बादर में टेक गे बे। उही तो गलती होगे ना तोर बबा से, तोर बबा के निसेनी बादर में का टेकिस, हमर बबा 1 साल पहिली मरे रहिस ते उही निसेनी बले उतर के आगे। अउ तभे हमर बबा के दाढ़ी से माननीय मोदी जी ला आइडिया मिले रहिस बे स्वच्छता अभियान के। साले छोड़ बे साले तोर बबा पुरान ला। अरे वाह, ठन ठन आत बे। ठन ठन। टुनटुन से तो टांका भिड़ा दे। अरे नैया पार लगा दे। जा बाबू, ऐश करबे। अरे मया के जाम पिया दे। हाँ। का मया के जाम पिया देन कहिथव यार? हाँ? एक थपड़ा जमा दिस ते ह। हाँ, मिस छत्तीसगढ़ वाले। ओ, वो मिस बस्तर वाले। आइडिया काम में नहीं जमिस का? कहाँ जमिस बे? एक थपड़ा अउ जमा दिस ते ह। अरे, यहू दारी के आइडिया काम नहीं करिस का रे? नहीं करिस भाई। अरे, ये दारी हमर तीर एक अइसे आइडिया हे, ते टुनटुन तोर मया के दीवानी हो जाही रे। सिरतोन भाई? तोर टुनटुन के कसम भाई। अइसे अरे ना। निकालो का रे? निकाल, निकाल। ये दे। जम जाही ना। तहाँ ले देख बे, टुनटुन लपोटा रे बर तैयार हो जा। हाँ, एती हमर आइडिया बाहर, अउ ओती टुनटुन तोर दिल के अंदर। टुनटुन। ते जा डबरा कोती, अउ हमन जात हन टुनटुन कोती। हाँ, इहिच्चा। इहिच्चा, इहिच्चा। ए, तुमन कइसे कथो गा? अउ काम इहिच्चा? जेन फोटो ल हमन धरे हन ना, तेकर चेहरा तोर चेहरा से सेम टू सेम मिलथे। त मोर फोटो ला तुमन कार धरे हो? अरे हमन धरे नहीं हन, धराय गे हे, धराय गे हे। कोन ह धरा हे? ओ ठन ठन ला जानथस? ठन-ठन, रह, ओकर मजा ल मैं अभी बतात हूँ। अरे, ओकर मजा ल ते बताइच नहीं सकस। काबर? काबर कि वो अभी सुसाइड करे ल गे हे। हाँ। आत्महत्या। हाँ, वो अपन आत्महत्या करे के जिम्मेदार ओ तोला ठहरा हे ये चिट्ठी मा। ये चिट्ठी मा का लिखे हे ओहा? अरे सिपाही, ये चिट्ठी ल पढ़ के सुना। हाँ। हाँ। ये चिट्ठी मा लिखा हे। का लिखा हे सिपाही? मैं टुनटुन के प्यार में जकहा हो गे हूँ। फेर मोला टुनटुन घासे नहीं डारे। का मैं एक ठन खोड़क पुरती नहीं हो सकूं? ठन-ठन अउ लिखे हे साहब, टुनटुन हे तभे ये संसार हे, अउ टुनटुन के बिना ये दुनिया बेकार हे, लिखे साहब। आगू ल मैं नहीं पढ़ सकों साहब। नहीं पढ़ सकते त मोला दे। हाँ। अउ लिखे हे टुनटुन, मैं तोला पा नहीं सकों, त जा तो सकथों, सुक्खा डबरी में कूद के मरूंगा अउ भूत बन के परेशान करूंगा। ये दई। मेरे आत्महत्या के जुर्म में पुलिस तेरे को धरेगा अउ नंगत के छरेगा। दस्तखत ठन-ठन वल्द बाबूलाल। अउ का लिखा हे? हाँ, मने ठन-ठन के आत्महत्या के जिम्मेदार ए टुनटुन आय। हाँ, जेल जाए से तोला बचना हे ना, त वो ठन-ठन ला बचा ले। ए ठन-ठन, ते कइसे करत हस ठन-ठन? छोड़ मोला। नहीं, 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 नहीं छोड़ों। छोड़ मोला। ते का जानबे? नहीं, नहीं छोड़ों। तोर प्यार में मोर मया कतना पलपलात हे। मैं जानत हूँ, मैं जानत हूँ। अउ ते हमला घास घलोक नहीं डारस। डारहूँ ना, डारहूँ ना ठन-ठन। घास घलोक डारहूँ, पेरा घलोक डारहूँ ठन-ठन। सही में? हाँ, सही में डारबे टुनटुन? सही में डारहूँ ठन-ठन। हव, हव। कइसे रिहिस मोर आइडिया बे ठन-ठन? ए बखत मोर आइडिया फेल होय रहतिस ना, ते साले मैं अपन मुंछ ला मुड़ा देतेंव रे। अच्छा, त ये मन तोर संगवारी ए, अउ यहू तोर नाटक ए। प्रणाम पापा। खुश रहो। हाँ? स्वीटी, बेटा, तेरी तबीयत तो ठीक है? हाँ पापा, आप कहते थे ना मैं साड़ी में अच्छी लगूंगी, देखिए, पर मुझे साड़ी पहनना नहीं आता पापा। रोती क्यों है बेटा, धीरे धीरे सीख जाएगी। मैं सब समझता हूँ, तुझे कोई लड़का पसंद आया ना? मुझे विश्वास है बेटा, जो लड़का तुझे पसंद आया होगा, वो दुनिया में वन पीस होगा। आपको कैसे मालूम? जिस बेटी को मैं जीवन भर नहीं समझा पाया, उसे जिसने पल भर में चेंज कर दिया, वो वन पीस ही होगा ना। कौन है वो? क्या नाम है उसका? राजा, मेरे साथ पढ़ता है पापा। धीरे धीरे नहीं, जल्दी जल्दी। ऐसे ऐसे कर ना, तहूँ जल्दी एकदम, हाँ। माँ! राजा, ठीक से पूजा करा ले ना बेटा। अतेक बड़े बड़े हो गे हो, फेर लइका मन कस झगड़थो रे। ये लड़ाई झगड़ा तो भाई बहिनी के प्रेम हे राजा के माँ। जल्दी बांध, जल्दी बांध। बांधत हों ना। अब दे मोर गिफ्ट। नहीं दो, तोर हिम्मत हे तो ले ले। अच्छा चल, ये ले ले, ये ले। अरे खोल के तो देख। भगवान हा तोर जइसे भाई दे हे, ओखर ले बड़े मोर बर का गिफ्ट हो सकथे? ओखरो ले बड़े गिफ्ट हे, देख तो सही। मोर भाई ला कखरो नजर झन लगे भगवान, ओखर हर चाहत ला पूरा कर। मोरो एक ठन चाहत हे कि अपन बहिनी बर सुंदर, सुशील, पढ़े लिखे लड़का खोज के ओला डोली में बैठा के दुल्हन बना के विदा करंव। मैं अपन भाई ला छोड़ के कभू नहीं जाऊं, मैं शादी नहीं करों राजा भैया। ये तो संसार के नियम हे सपना, बेटी ला एक दिन जाएच ला पड़थे। मोला यहाँ ले भगाना चाहत हो माँ? बेटी, ये तो भगवान के लेख हे। बेटी तो पराया धन होथे। माँ बाप ला दिल में पत्थर रख के एक न एक दिन बेटी ला विदा करे ल पड़थे। का सपना? तैं माँ बाबूजी दोनों झन ला रोवा देस यार। मैं रोवाना नहीं, सबला हंसाना चाहत हूँ भैया। माँ, बाबूजी। हाँ बेटी। महूँ राजा भैया ला एक ठन गिफ्ट देना चाहत हूँ। अच्छा, त दे। बाबूजी, महूँ राजा भैया बर एक सुंदर सुशील भौजी खोजे हूँ। अच्छा। हाँ? त कहाँ के हरे बेटी? ओकर फोटो सोटो हे त देखा ना वो। फोटो वोटो नहीं माँ, सौंहत देखा सकथों अभी। कैसे राजा भैया, देखाओं का? दिखाईच नहीं सकस। हाँ। अरे जेन लड़की राजा छत्तीसगढ़िया ला पसंद आही, ओला तो अभी भगवान बनाएच नहीं हे। बना डरे हे भैया, ओती देख। आओ, आओ, नमस्कार। बैठो, बैठो। जय जोहार। जय जोहार। बैठो, बैठो। हाँ, खुश रहो बेटा, जियत रहो। खुशी रह। मोर बेटी स्वीटी ला अगर आप मन अपन घर के बहू स्वीकार लेते हो, त मैं अपन आप ला बहुत खुशनसीब समझतेंव। कैसे बात करथव सगा? आपके बेटी तो सुंदर हे, पढ़े लिखे हे, अइसन संस्कारी बहू तो भाग्य से मिलथे। संस्कार तो आपके बेटा राजा सिखाइस मोर बेटी ला। जउन बेटी ला मैं जीवन भर नहीं समझा पाएंव, तेला वो 4 दिन म रस्ता दिखा दिस। ये सब आपके दिए संस्कार आय। आपके बेटी तो हमन ला बहुत पसंद हे भाई साहब। अउ हमर राजा अउ आपके बेटी के जोड़ी ह गजब फबही। त ठीक हे, अवइया अक्ती के मोर स्वीटी ह आप घर के लक्ष्मी हो जही। हमला मंजूर हे सगा। अरे करेजा चानी मोर। राजा। हाँ? अरे स्वीटी तैं? हाँ, मैं तो फैसला कर चुके हूँ कि अब मोला राजा के ही बन के रहना हे। अइसे का? हाँ, पर चल पहले खाना खा ले। हाँ, त मैं अभी आत हूँ। का साग लाने हस? अमारी भाजी। अरे तब तो जोरदार मजा आही। अरे खोल ना जल्दी। अइसने रोज लानबे बिहाव के बाद। मोला अब तोर संग नहीं छूटे वो। तोर संग जीना, तोर संग मरना, दुनिया चाहे रूठे रे। बिंदिया सजा के, पैरी बजा के, बिंदिया सजा के, पैरी बजा के, मोर मन ला मोहा लिए वो, बइहा बना दिए वो, दीवाना बना दिए ना। हाँ, बिजुरी गिरा के, निंदिया उड़ा के, बिजुरी गिरा के, निंदिया उड़ा के, का मोहनी खवा दिए रे, दीवानी बना दिए। दीवाना बना दिए ना। दीवानी बना दिए। दीवाना बना दिए ना। दीवानी बना दिए। दीवाना बना दिए ना। दीवानी बना दिए ना। माता गायत्री ला साक्षी मान के आज से मैं तोला अपन पत्नी स्वीकार करत हंव। आस्तीन के सांप आखिर तहूं ही निकले रे। हाँ, आखिर तोर खानदान के असर कहाँ जाही? दोस्त बन के छल करे रे। भैया, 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 एमा जीतू के कोई गलती नहीं है। जौन होए हे, सब मोर किस्मत के दोष हे। तोला जौन भला बुरा कहना है, मोला कह भैया। तोला जौन सजा देना है, मोला दे। सजा तो तोला जरूर मिलही, काबर कि एक भाई अउ माँ बाप के सपना ला टोर के जेन दोस्ती में गद्दारी करइया संग तैं नता जोड़े हस ना, हमर घर के सब दरवाजा तोर बर आज से बंद हो गे। मर गेस हमर सब झन बर तैं। अउ तोला, तोला तो मैं कभू जिंदगी में माफ नहीं करंव। भैया। लेवा भैया चाय। बड़ी माँ, तोला बहू देखे के अब्बड़ शौक रहिस ना? ये देख तोर बहू। अपन बहू ला आशीर्वाद दे बड़ी माँ। सौभाग्यवती रह बेटी। फेर अचानक ये सब काय बेटा? बाबूजी, कभू-कभू वक्त अइसे दोराहा म लाके खड़े कर देथे कि न चाहते हुए भी इंसान ला अइसे कदम उठाए ल पड़ जाथे, जेमा सबके भलाई हो। हम दोनों ला आशीर्वाद दव बाबूजी। ए सज्जन, पूरा खानदान के नाम ला माटी में मिला दिस तोर ये बेटा जीतू हा। ओखर बाद भी तोर आंखी नहीं खुलिस। पुत्र के मोह में धृतराष्ट्र झन बन। धक्का मार के निकाल ये नालायक ला घर ले। मोर चेतावनी के बाद भी ये गलती करे हे। गांव के बनिहार किसान के परिवार ले हमर खानदान से रिश्ता जुड़ही, एला मैं सपना में भी बर्दाश्त नहीं कर सकंव। आज से नालायक बर ये घर के सब्बो रास्ता बंद। निकल जा यहाँ ले दोनों। जइसे आपकी इच्छा बड़े पापा। चल सपना। रुक जीतू, अतेक बड़ फैसला अतेक जल्दी झन लव भैया, कम से कम एक दिन के समय तो दव। तो ठीक है, एकर फैसला कल ठाकुर समाज के बैठक में होही। हट, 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 हट। बड़ा दुख के बात हे कि ठाकुर सज्जन सिंह आज हमर बीच में नइ हे। ईश्वर ओखर आत्मा ला शांति प्रदान करे। ये दुख के घड़ी म हम सब ठाकुर शमशेर सिंह अउ ओखर परिवार के साथ हन। ओम शांति। भाई, मोर भाई के मौत के कारण ओखर ए नालायक बेटा जीतू हरे। ये हरामखोर गरीब मजदूर परिवार के लड़की से शादी करिस, तेखरे सेती मोर भाई ह अपन खानदान के बेइज्जती ला बर्दाश्त नइ कर सकिस अउ इही सदमा में अपन प्राण त्याग दिस। ये नालायक ला तो अइसन सजा मिलना चाहिए कि हमर खानदान के कोनो भी लइका अइसन गलती करे से पहले हजार बार सोचे। ये बिल्कुल सही कहाथे। आज जीतू हा जौन गलती करे हे, वो माफ करे के लायक बिल्कुल नइ हे। अउ अपन पिताजी के मौत के जिम्मेदार घलो ये जीतू हा हरे। तेखर सेती आज हमन ठाकुर समाज के मन ये फैसला करे हन कि एला हमर समाज से बहिष्कृत कर दिया जाए। आज के बाद ये जित्तू के हमर ठाकुर समाज के मनखे साथ कोनो प्रकार के संबंध नइ रही। अउ सज्जन सिंह के लिखे ये वसीयत के अनुसार आज ले ये जित्तू ला जम्मो जमीन जायदाद धन संपत्ति ले बेदखल करे जात हे। आज के बाद ओकर जम्मो जमीन जायदाद अउ धन संपत्ति ला ओकर भतीजा प्रीतम सिंह के नाम करे जाही। ये संबंध म तोला कुछ बोलना हे का? त चार समाज के आगू में बोल डार। मोर पिताजी के नजर में अगर मैं गलत रहेंव, त मोर गलती के सजा मोला जरूर मिलना चाहिए। मैं अपन स्वर्गीय पिताजी के आदेश के सम्मान करत हुए सब कुछ छोड़ के जाए बर तैयार हूँ। उठा रे सब सामान मन ला, उठा लो। उठाओ। उठा, पकड़ो, पकड़ो। अरे, जतका धान हे, सब उठा के गाड़ी में डालो रे। हाँ, उस्ताद। पंखा उंखा घलो डालो, उस्ताद। हाँ, कुछ नहीं बांचना चाहिए, उठाओ, सब गाड़ी में डालो, चलो। दाऊ, दाऊ, ये मोर साल भर के कमाई हे दाऊ, ये सब ला कहाँ लेगत हव? अबे, 2 साल पहली बाड़ी में धान ले रहेस, भुला गेस का? पिछले साल सवैया बाड़ी सहित पूरा धान ला वापिस कर दे रहेंव दाऊ जी। अबे सवैया नहीं, दूना बाड़ी लेथंव, दूना। अउ 2 साल में चौगुना हो गे, समझ गेस? अबे लेगव ना भाई, जल्दी जल्दी। अइसन अन्याय मत करो दाऊ जी, अइसन अन्याय मत करो दाऊ जी। एसो मोर बेटी के बिहाव हे, मैं बर्बाद हो जाहूं दाऊ जी। अबे, तुम्हरे बर्बादी म तो हमर आबादी हे। अबे, तैं यहाँ का सिला बिनत हस बे? जा ना ओती धान डुहार। उठ कका, अब राजा हा आ गे हे। अउ राजा छत्तीसगढ़िया के रहत ले अब कोनो गरीब किसान के ऊपर ये पापी मन अत्याचार नहीं कर सके। अबे, मोर काम में ज्यादा टांग झन अड़ा, नहीं तो तोर सब हीरोगिरी खुसेर दूं। अबे, अभी तैं मोर हीरोगिरी देखे कहाँ हस? मोर पिक्चर तो अब चालू होही बेटा, तब तोला पता चलही असली सुपरस्टार काला कथे। मारो साले ला। तेरी तो। अबे भागत कहाँ साले फुल्लू? हाँ? हमर ये बबा के बारी में एक ठन इतना बड़े गोभी, इतना बड़े गोभी, जेकर छांव में पूरा गांव भर के मनखे सूत जाए बे। अतका बड़े गोभी? इतना बड़े गोभी। चल बे, साले मोला बेवकूफ समझथस बे, कहीं अतेक बड़े गोभी रही बे? रिहिस ना बे। हाँ, हमर बबा मोला 3 साल तक साग लेके जरूरत नहीं पड़िस, इतना बड़े गोभी बे। अरे बाप रे। हमर बबा बताए, हमर बबा के जमाना में हमर घर अतका बड़े कढ़ाई रिहिस, अतका बड़े कढ़ाई रिहिस रे, कि वो कढ़ाई के बारा म रेलगाड़ी ऐसे चले, ऐसे चले। हाँ। इतना बड़े कढ़ाई? बड़े कढ़ाई रिहिस। त ओतिक जन कढ़ाई ल तुमन का करो बे? अरे, तोर बबा घर के जे एह रिहिस ना गोभी, तेला उही कढ़ाई में त रांधे बे। अउ पूरा गांव भर के मन खाए। दादा रे, तभी साले गोभी उरके का रे हमर। अरे यार, इही नाम से मोला टेंशन हो गे साले। चल ना यार, कुछ मौसम बनाथन साले। मौसम लगने झोलम धरे रे। चल, चल, चल। एक बार और चेस। आधा साले मोना, ओ ठन ठन के मारे मोर दिमाग ठन ठन आगे साले। दिमाग खराब। अउ बनाबे? अउ? साले वो ठन ठन बर टूरी सेट करे बर मेहनत करेन ना, ओतका मेहनत मैं मोर बर करे रहतेंव ना भाई, माँ कसम, चार झन लइका होतिस, अउ एक झन अलग से जिकी धरत रहतिस बे। अरे टूरी पटाए हमर बबा ह बे। साले बबा बबा वाले, तोर दाई के बारे में कुछ किस्सा नहीं है बे? दाई, दाई के बारे में है ना, मोर दाई, मोर दाई ह नामी आदमी काहत लागे छेरकिन बाई बे साले। नामी जेचकी निपटैया। एक घांव जशपुर कोरिया से मोर डोकी दाई के बुलावा आ गे। अरे दादा रे, जशपुर से? हाँ, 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 हाँ। जशपुर कोरिया से बुलावा आ गे। हमर डोकी दाई गिस जेचकी निपटाए बर, मैं गिस वाले बात नहीं, गिस, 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 गिस। उहाँ जाके देखथे, तो लइका के मुड़ी ह निकल गे हे, पेट ह सटक गे रहा हे। अरे दादा रे, फेर का करिस तोर दाई ह? हमर दाई गिस अउ लइका के मुड़ी ल धर के फट ले खींचिस। हाँ। लइका बाहर। अरे दादा रे, फेर? फेर लइका जब होइस ना, तो देखो, देखो बे, हाँ? साले या, देखनी, देखनी हो गे लइका ला। कैसे जी? 1.5 कुंटल के लइका बे, साले। अरे दादा रे, 1.5 कुंटल के लइका। चल बे साले, ठकथस का? साले, जब मैं पैदा होएंव त 1.5 किलो के रहेंव। हाँ, रहे होबे। साले, जवान आदमी के 1.5 कुंटल नहीं रहा, कहाँ लइका के 1.5 कुंटल हो जाही बे? हाथी के लइका हे ना बे। जयराम भाई। हाँ, आ भाई ठन ठन भाई। कैसे ठन ठन? हमर वो पुलिस वाले आइडिया में टुन टुन फिट होइस नहीं भाई? कहाँ जमिस यार, उल्टा मुही ल जमा दिस टुनटुन ह। देख भाई ठन ठन, हाँ। जब टेड़गा उंगली से घी नहीं निकले ना, हाँ, हाँ, हाँ। तो आदमी ला अंगरी ला सोच कर लेना चाहिए। कैसे रवि? कैसे उल्टा पुल्टा गोठियाथस यार? हाँ, हाँ। मोर माइंड काम नहीं करत, गोंदली हे। गोंदली, गोंदली नहीं है, लिमाऊ चुचर ना बे, लिमाऊ चुचर। का सीधा हाथ से काम नहीं होना चाहिए, ऐसे किथव यार? मतलब अब हमला, हाँ। टुनटुन बर आर पार के लड़ाई लड़ना है। कैसे रे रवि? हाँ, जैसे मोर बबा लड़े रहिस तोर दाई बर। मतलब तोर दाई अउ मोर बबा के मतलब लफड़ा रे जीवन में चाहत हस का बे? अरे हाँ? भैया, मोर बबा के मोर दाई से लफड़ा रहिस, तेला बता नहीं बे। साले, ते मोर बबा के बेइज्जती कर दे। झन रो न भाई प्रेम, झन रो न बे। दारू नहीं पीना चाहिए। हाँ। दारू पीना बुरी बात है ना रवि। आज ते चिंता मत कर ठन ठन भाई, टुनटुन कैसे निपटे तेला हम देखथन आज। हाँ। चल तो भाई, चल रे, चल। ये टुनटुन के चक्कर में मोर दिमाग खराब हो गे। ए टुनटुन, एती आ। काय बता? का कमी है हमर दोस्त में? का वो स्मार्ट नहीं है? हावे, हावे। का वो कुत्ता कमीना है? हाँ, माने नहीं। का वो लायक नहीं है? हावय। जब ठीक है, त ते ओला लाइन काबर नहीं देवस? दुहूँ ना, दिन बादर देख के। हाँ, दिन घला ठीक है, बादर घला ठीक है। त ते ओला आज लाइन दे ही दे। ओकर अंधियारी जिंदगी म अपन मया के चिमनी बार दे। ठीक हे, त कहाँ हे ठन ठन? अबे ठन ठन, कम इन here, भीतरी खुसरी। ठन ठन, टुनटुन। मैं तोर मया ला नहीं समझे रहेंव, हाँ। मोला माफी दे दे ना। चल, माफ कर दे। तुमन सही कहत रहे हो यार, अंगरी टेड़गा वाले बात। सोझ बात समझात रहेन त समझ में नहीं आत रहिस हे। पी खा के आएन त देख कैसे सोझिया गे तेला। बड़े बड़े काम ला जे नी कर सके समारू अउ बुधारू, वो काम ला कर देथे एक पौवा दारू। अच्छा, तुमन दारू पी के मोला चमकाए बर आहो, अउ तहूँ ह दारू पियस। जीतू। हाँ? अरे, आओ चाचा, आओ। प्रणाम। खुश रहो। बैठो चाचा। अउ जीतू, का हाल चाल हे बेटा? सब ठीक हे चाचा। फेर बहुत दिन के बाद सुरता करे? नहीं, सुरता तो आथे बेटा, ते तो जानत हस, पुलिस के ड्यूटी हे। हाँ, वो तो हे चाचा। सपना, पानी लेके आबे, चाचा आए हे। अउ सुना, पढ़े लिखे तो तोर कंप्लीट हो गे। आगे का सोचे हस? वकालत के प्रैक्टिस करबे ना? नहीं चाचा, कहीं सर्विस करहूँ। चलो, यहू अच्छा बात हे। त कहीं नौकरी बर अर्जी वगैरह लगाए हस बेटा? हाँ चाचा, दो चार जगह आवेदन दे हँव। ठीक हे, तोर तकदीर में जेन लिखाए हे मिलबे करही, हाँ चाचा, ओमा का हे, सही बात। हाँ? पाँव परत हँव चाचा जी। खुश रहो। कतेक सुंदर बहू हे, एकदम लक्ष्मी असन। फेर सज्जन भैया के बारे म सुन के भारी अफसोस होइस। का करबे बेटा, नियति के आगे काकरो नइ चलय। नहीं चाचा, मोर बाबूजी के मौत के कारण मैं रहेंव। मैं अपन मर्जी से शादी कर लेंव। ये सदमा ला बाबूजी बर्दाश्त नहीं कर पाइस अउ आत्महत्या कर लिस। नहीं बेटा, सज्जन भाई हा आत्महत्या नहीं करे, ओकर हत्या करे गे हे। शमशेर भैया हा ठीक नहीं करत हे। मोर बेटा जित्तू संग प्यारे काली बैठका सकेल के वो ह जित्तू ला अपमानित करही अउ ओला समाज से बाहिर करे के कोशिश करही। फेर मैं अइसन नहीं होवन दंव। ओ तो हो के रही सज्जन, पूरा खानदान के इज्जत ला नीलाम कर दिस तोर बेटा जीतू ह। अइसन औलाद से तो बिना औलाद के अच्छा हे। चाचा, अइसन नालायक औलाद ला तो घर, जमीन, जायदाद, सब्बो जगह से बेदखल कर देना चाहिए। ए प्रीतम, मोला तोर सलाह के जरूरत नहीं हे। का करना चाही अउ का नहीं करना चाही, महूं जानथंव। तैं कुछ नहीं जानस सज्जन। अगर जानते त ओ हरामखोर ला लात मार के घर ले बाहिर कर दे रहते अउ बेदखल कर दे रहिते अपन जमीन जायदाद ले। लागथे तुमन इही समय ला अगोरत रहेव। बिल्कुल, बिल्कुल सही समझे चाचा। ये कागजात म हस्ताक्षर कर दे, इही म तोर अउ जीतू दोनों के भलाई हे। तुंहरे असन बर कहे गे रे, सींका के टूटती अउ बिलई के झपटती। दोनों बाप बेटा अतेक कमीना होहू, मैं सपना में नहीं सोचे रहेंव। कमीना? अरे जमीन जायदाद रुपया पैसा के आगू म सब रिश्ता बेकार हे सज्जन। बेटा प्रीतम। जी बाबूजी। पढ़ के सुना दे, का लिखाय हे तेला। जो आज्ञा बाबूजी। मोर नालायक पुत्र जीतू ह खानदान के मान मर्यादा के खिलाफ काम करे हे अउ छोटे समाज के लड़की के साथ बिहाव करके मोर अउ मोर घर के इज्जत ला नीलाम कर दिस। तेकरे सेती मैं अपन बेटा जीतू ला जमीन जायदाद से बेदखल करत हंव अउ पूरा होशो हवास में पूरा संपत्ति ला अपन भतीजा प्रीतम सिंह के नाम करत हंव। सज्जन सिंह। ठीक लिखाय हे ना सज्जन भाई, कि अउ कुछ जोड़ना हे? धूर्त कमीना हो, तुम दोनों बाप बेटा अतेक नीचे गिर जाहू, मैं कभू नहीं सोचे रहेंव। दोनों कान खोल के सुन ले रहव, मोर जीते जियत तुम्हर ये मंसूबा कभू पूरा नहीं हो सके। तोर जीते जियत नहीं हो सके, ये बात तो हमू मन भी जानत हन चाचा। फेर मरे के बाद तो होही। दस्तखत तो हम तोर से पहिलीच ले ले रहन स्टाम्प पेपर म। अउ अंगूठा, ओ तो मरे के बाद भी ले लेबो। होगे कका के काम, निपट गे कका। बेटा, भाई ला सुतन दे आराम से कुर्सी में, तकलीफ झन होय। हाँ बाबूजी। अउ पेपर में अंगूठा लगवा ले। जी, लगवा लेथंव। ये नींद की गोली ला इही में रख दंव। हाँ बेटा, बड़ समझदार हो गे हस। चल, भाई के मौत के खबर अउ रिश्तेदार मन ला दे ल पड़ही। चल। हाँ बाबूजी। सुन बे, ये बात कहूँ एती से ओती होइस नहीं, त तोर हाल भी, हाँ, याद रखबे। ये का बोलत हो चाचा? ये सच हे जीतू, ओकर हत्या गला घोंट के करे गे हे, अउ आत्महत्या साबित करे बर नींद के गोली ला ओकर आगू म मढ़ा दिन। चाचा, मैं जरूर वकालत करहूँ। पहलवान गब्बर सिंह, हमर गांव म हर 5 साल में चुनाव से पहिली मटका फोड़, फेर कबड्डी प्रतियोगिता के आयोजन रखे जाथे। और मटका फोड़ प्रतियोगिता में जेन दूनों पार्टी के लोग मन जीतथे, उही ह कबड्डी टीम में अपन अपन कप्तान बनथे। और जेन कबड्डी में जीतथे, उही ला गांव के पंच, सरपंच और मुखिया बनाए के अधिकार देल जाथे। अच्छा। बहुत समय से गांव के सरपंच मैं हूं। अब मोर इच्छा हे कि मोर बेटा प्रीतम ए गांव के सरपंच बने। काबर कि गांव के मनखे मन जइसे मोर नाम से कांपथे, वइसे मोर बेटा प्रीतम के नाम से कांपे। गब्बर सिंह अउ ओखर संगवारी जेखर घर पहुंच गे, समझो ओखर जीत निश्चित। रघु। हाँ उस्ताद। किसान पार्टी के खिलाड़ी मन म एकाध बिन पेंदी के लोटा ला खोज। ए दरी हमन सबो झन मिल के देखा देबो ठाकुर ला के किसान के खून पसीना म कतका दम हे। ए बखत तुमन ला अइसे खेल देखाना हे कि छट्ठी के दूध याद आ जाए सारा मन ला। तैं ठीक कहत हस प्रेम। दाऊ ठाकुर मन किसान मन के ऊपर बहुत अत्याचार अउ शोषण करे हें, लेकिन अब नइ सहना हे। काबर कि मटका फोड़ अउ कबड्डी प्रतियोगिता में ए दरी किसान मन के जीत होही अउ मुखिया, पंच अउ सरपंच किसान पार्टी के बनही। बने कहत हस भैया। बनेच नी सकय किसान पार्टी के मुखिया। काबर नी बन सकय प्यारे काका? दाऊ बाड़ा के बरा सुहारी खा के उंकरे गुन गाय सीख गेस प्यारे काका। गरीब किसनहा पार्टी मन का तोर बैरी दुश्मन हे? गुन ह अगरा। बैरी दुश्मन नो हे बेटा, तेखरे सेती तो मैं कहत हंव। कहानी झन जनवा काका। का कहना चाहत हस तेला सोज सोज बता। राजा, दाऊ ह शहर ले नामी पहलवान गब्बर सिंह अउ ओकर चेला चपाटा मन ला अपन डहर ले खेले बर बुलाए हे। अउ कहत रिहिस हे, कतनो पइसा लग जाए, साम दाम दंड भेद सब लगा दव, फेर जीत हमर होना चाहिए। अउ हमर गरीब किसान पार्टी में एक झन बिन पेंदी के लोटा वाला खिलाड़ी खोजत हे, जेन ओखर इशारा में काम करे। अच्छा, त ये बात हे, दुश्मन के पैतराबाजी से ज्यादा घबराना नहीं चाहिए, काबर के जीत हमेशा सच के होथे। पूरा जोश खरोश के साथ कल हमन हा मटका फोड़ प्रतियोगिता में साबित कर देबो कि असली शेर कोन हे। मिलाओ हाथ। त संगवारी हो, हर वर्ष के भांति ए वर्ष भी सरपंच चुनाव के पहिली मटका फोड़ के आयोजन रखे गए हे। अउ एमा दू दल हे, पहला किसान दल, दूसरा ठाकुर दल। जे दल के हा ये मटका ला फोड़ही, वो हा अगले होवइया कबड्डी के कप्तान होही, अउ दूसर टीम के अच्छा खिलाड़ी हा अपन टीम के कप्तान होही। लेवा, दूनों टीम बर 15-15 मिनट के समय निर्धारित करे गए हे। अब मैं हा सबले पहिली किसान टीम ला आमंत्रित करत हंव, जोरदार ताली बजाओ किसान टीम बर। अब ये किसान दल के तैयारी चालू होवत हे, ये मीनार बनाए के तैयारी, ये रवि किशन अउ ये ठनठन, ये सब झन तैयार हो गए अउ ये तैयारी एकदम बढ़िया। मीनार भैया भसरंग ले गिर गे। अरे भाई, समय निकलत जात हे, ये एक पाइप तो हो गए, अब ये फिर तैयारी हो गए, ये एकदम बहुत जोरदार, जोरदार, ये ऊंचा मीनार बनत हे अउ ये बिछल के ये धड़ाम ले गिर गे सबो झन। हाँ, अब ये फिर दूसरा तैयारी हे, राजा ऊपर चढ़े कोशिश करत हे, ये ठाकुर दल के मन ह पानी डालत हे अउ ये धड़ाम ले गिर गे राजा। हाँ, अउ ये दूसरा पारी फिर राजा प्रयास करत हे, ठाकुर दल के मन ह पानी डालत हे, रंग डालत हे अउ ये राजा दरनी हाथ मा, ये पूरा तैयारी अउ ये एकदम जोरदार, एकदम जीत के कगार में आ गे। ये अचानक का हो गे, ये सबो झन बिछल के गिर गे, राजा के टीम ह छितिर बितिर हो गे अउ एकरे साथ समय भी खतम हो गे हे। किसान दल के समय समाप्त अउ ठाकुर दल के सब खिलाड़ी मन के उत्साह उमंग दिखत हे, तैयारी हो गे हे ठाकुर दल के अउ ठाकुर दल के खिलाड़ी मन ह तैयार हे। किसान दल के खिलाड़ी मन ह पानी छींटत हे, ठाकुर दल के मन ह बने मीनार बना रहिन हे अउ ये का अचानक पूरा बिछल के गिर गे। अब ये दूसरइया तैयारी हे, प्रीतम सिंह ह पूरा प्रयास करत हे, ये मटकी तीर में पहुंच गे अउ ये शानदार एकदम मटकी ल धर लिस हे। अब प्रीतम ह मटकी ल धर के ये फरार ले फोड़ दिस। तेरे बाद ठाकुर दल के प्रीतम सिंह ह मटका फोड़ के कबड्डी के कप्तान बन गे। इही ला कहिथे राजनीति। अगर आज तुमन अपन डहर ठन-ठन ला नइ मिलाय रहितेव, त वो राजा ह तो बजा दे रहिसे ठाकुर पार्टी के बाजा। ये बात तो सच है ठाकुर साहब। हाँ, और अइसनेच साम दाम दंड भेद के साथ कबड्डी ला घलो जिताओ। कबड्डी ला घलो जितबो बाबूजी। बिल्कुल सही। ठन-ठन, कबड्डी में बनाए हमर प्लान म साथ दे दे। तहन ले तोर टुनटुन संग बिहाव कराए के जवाबदारी मोर हे। टुनटुन ला तो पाए बर मैं कुछ भी कर सकत हों प्रीतम। ले तो फिर ये बात के लिए दारू पी। दारू? अरे दुनिया म दारू हरे भैया, फोकटे होगे बदनाम। गोरी के नैन म निशा अतेक हे, अरे टप टप छलके जाम। अरे वाह वाह ठाकुर, का बात हे, लगे रहो ठाकुर, लगे रहो। अरे मुहा दारू पी के, अरे गांजा चिलम झीके, मस्ती मा इतरा के, अरे बिधुन होके नाचे। मउहा दारू पी के बसंती बदनाम होगे रे। मउहा दारू पी के बसंती बदनाम होगे रे। गांजा चीलम झीके बसंती बदनाम होगे रे। गांजा चीलम झीके बसंती बदनाम होगे रे। चल गे रे मोर नैना के जादू, कतको घूमत हावे मोर आघू पाछू। चल गे रे मोर नैना के जादू, कतको घूमत हावे मोर आघू पाछू। चर्चा ह मोर सरेआम होगे रे। बसंती बदनाम होगे रे। बसंती बदनाम होगे रे। मउहा दारू पी के बसंती बदनाम होगे रे। बसंती बदनाम होगे रे। बिजुरी हे, शोला हे, आंधी हे, बम के गोला हे। बसंती रे, बसंती रे, बसंती रे, बसंती रे, बसंती रे, बसंती रे। 56 छुरी मोर चढ़ती। अबे ठहर जा न, जा ना बाबू ला बोलबे बे, वो टूरी संग रात में गोठियाना हे कहिके, जा। अउ तोर ददा मोर जीव ले दिही भैया। अरे कुछ नहीं करे यार, तैं जा बोल देबे। ठाकुर साहब, आज तो बसंती के नाच देख के मजा आ गया। अरे ठाकुर संग में रहिबे तो ऐश करबे करबे। क्या बात है ठाकुर साहब। संगवारी मन कहत रहिसे के बसंती सन रात भर हाँसतेन गोठियातेन कहिके। का कहेस बे लेदरा? साले, तुमन बसंती से ऐश करहू, त का मैं आलू छिलहूँ बे? गब्बर, मुसेट तो साले ला धर के। ठाकुर साहब। माफी दे दव सरकार, माफी दे दव। ओ प्रीतम ह कहे रहिस अइसे बोले बर, अउ अपन नाम ला झन बताबे कहे रहिस ददा। अच्छा, बाप के माल में डाका। कहाँ हस रे प्रीतम? भाग गे दाऊ जी। अबे ठाकुर मन भागे नहीं बे, बाप के सम्मान करथे, एखरे सेती चल दिस होही का, समझे? जी, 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 जी। चल छमिया, आज तो तैं रात भर नचा नचा के थका डरे हस। चल, थोड़किन हंसबो अउ ऐश करबो। बड़ा मजा आही संगी, खीर के खवई मा बड़ा मजा आही। मजा आही। अरे वो किसान पार्टी वाले मन ला खीर खवाएस कि नहीं खवाएस यार? हाँ, खवाए हँव उस्ताद। आधा खीर ला तुँहर मन बर काजू किशमिश डार के लाए हँव। अउ बचे जो खीर हे ना, तेला जुलाब डाल के वो मन ला खवाहूँ। अच्छा। अरे क्या बात है यार, क्या बात है। पहली बार अकल के काम करे हस बेटा ठन ठन। हाँ, देखबे उस्ताद, जुलाब वाले खीर ला खाही, तहाँ ले ओमन खेत में कइसे पानी पलोही तेला। ठन ठन, वो खीर तो बहुत अच्छा है यार। हाँ? ले, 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 उस्ताद, खाओ, खाओ। देखो, कहूँ ठाकुर मन के शोषण अउ अत्याचार से छुटकारा पाना हे, त हमन ला पूरा दम लगा के, पूरा ताकत के साथ अपन किसान कबड्डी टीम ला जिताए बर परही। सब ला सचेत रहना हे, कुछ भी चाल चल सकत हे सारा बेटा मन ह। हमन तो दू झन एक्स्ट्रा खिलाड़ी मिला के नौ झन होथन, त दू झन अउ कहाँ गायब हे? राकेश बीमार हे, वो नहीं खेल पाए। राकेश बीमार हे, त अइसे करथन, जीतू ह कबड्डी के नेशनल खिलाड़ी हे, ओला अपन टीम में मिला लेथन। दिखा देस ना अपन औकात। मोला नफरत हे वो गद्दार जीतू से। ओला टीम में रख के मोला जीते के बजाय हारना मंजूर हे। तुमन वोला अगर टीम में रखहू, ये बात मोला मंजूर नहीं। मैं जात हूँ। ए, सुन ना राजा, गलती होगे, माफ कर दे न यार। जब तक राजा किसान टीम में हे, कोई जीतू के बात नहीं करही। अउ जब तुमन ला अइसे लगे ना कि राजा ह किसान टीम ला नहीं जिता सके, तब बला लूहू अपन जीतू ला। राकेश के तबीयत खराब हे, त एक्के एक्स्ट्रा खिलाड़ी मा खेलबो। फेर दूसरइया कोन गायब हे? ओ ठन ठन नहीं दिखत हे। वो कहाँ गे हे? हमन ला अच्छा खेलही कहिके खीर के पार्टी देत हे, ओकरे तैयारी में लगे हे ठन ठन ह। अच्छा। खीर के तैयारी नहीं हे भैया, खीर म जुलाब मिला के खिलाए के तैयारी हे। अइसे नहीं हो सके कका। अइसने होथे राजा, अइसनेच होथे। मटका फोड़ ला भी तुमन ठन ठन के कारण हारे रहे हो। ओ सारे ल अतका मारहूं कि जिंदगी भर खटिया नहीं उठ सकही। वही दास साले, आज तो ओकर गोड़ हाथ ला टोरहूं। चुप रह, तुमन ला कुछू नहीं करना हे, मैं ओखर से बात करहूं। ओला बिल्कुल भी आभास नहीं होना चाहिए कि हमन ला सब बात पता चल गे हे। राम राज में दूध मिले अउ कृष्ण राज में घी, ठन ठन राज में खीर मिले तो सरपट सरपट पी। ले राजा भैया, तोर बर लाहूं। वो का हे, हमर किसान पार्टी कबड्डी में जीत सके कहिके मैं तुहर मन बर बढ़िया काजू किशमिश डाल के खीर बना के लाहूं। ले खा ना। ठन ठन, तैं तो हमर बचपन के संगवारी अस यार। ये खीर म तो जुलाब मिले हे, एमा जहर भी मिला के देबे ना, तभो ले मैं पी लूं। अरे जुलाब मिले वाले खीर ला तो पहलवान मन खाए हे। ठन ठन ला तो भेदिया बना के मैं उंखर करा भेजे रहेंव। अउ मटकी फोड़ में ठन ठन हा तो मोर इशारा से नीचे बइठ जात रहिस हे, ताकि हमन हार जान। अउ हमर हारे से ठन ठन ऊपर ओखर मन के भरोसा हा बाढ़ गे। अउ हम दुश्मन ला ओखरे बनाए फांदा मा फांस के मात दे हन। ओ देखो, जुलाब वाले खीर खाए पहलवान मन ला। कइसे रे, बने खीर ह मिठाइस धन नहीं? कइसे रे साले शहरी पहलवान हो, हमन ला जुलाब पियाहू बे। अब कइसे लागत हे बेटा? हारथन तो ठीक लगथे भाई। अउ इहाँ जाथन तो कइसे कइसे लगथे यार। त इही मेर बिस्तर लगवा दो का? बार बार घेरी बेरी अवई जवई के झंझट ले बाच जाहू। टांड मारबे ना, मारू साले। ये मजाक करे के टाइम हे का बे? पेट गुड़गुड़ होथे, जादा कुछ करबे नहीं, मैं बैठ जाहूँ मैं। चुप बे, हगरा साले। ददा पुरखा खीर नइ खाय रेहेस का रे? मार झोरे ऊपर झोरत रहिस सारा। तोर से बाद में निपट लूँ साले। अरे अभी तो मोला जान दे नहीं यार। अबे साले कोलिहा हो, निपटाएच बर तो खड़े हन बे, भागत काबर हो? निपटना हे त इहीच बेरा निपटो ना अभी। अरे समय के नजाकत ल समझ मोर बाप। अरे मोला जान दे यार, नहीं तो मोर धोती खराब हो जाही। वइसे तोर से पहिली अउ कहाँचो अउ मुलाकात होय रिहिस का? अच्छा, तोर ममा गाँव कोन गाँव हे? अरे मोर ममा के ऐसी तैसी यार, मोला अभी जान दे नहीं यार। तोर बाप ह एहे के दलाली करथे ना, का नाम रिहिस ओकर? अरे मोर बाप के नाम कमीना हे, कुत्ता हे, गधा हे भैया। अब तो जान दे मोर बाप। अबे कुल खानदान सबो तो बता डरिस बे, जावन दो बेचारा मन ला। ले जाओ। ते जेन बहादुरी काम करेस ना, ओकर लिए मोर डाहर ले नड्डा गिफ्ट भुलकी वाले। देखा भाई, काली एकदम ते हीरो असन काम करे यार, टन टन माँ कसम। है ना? ओ साले पहलवान मन के पहलवानी झोला में धरे के धरे रहि गे। हव बे, ये सब राजा के बताय आइडिया यार। देखे नहीं यार, वो सारा पहलवान मन के कइसे पोकरी छाट गे रिहिस तेला। टुनटुन तोर ये हीरोगिरी कहानी सुनही ना, तो तोर दीवानी हो जाही भाई, माँ कसम। ओ साले पहलवान मन हा कोलिहा असन भागे बे, एती ओती। हाँ बे। कोन ला कहे कोलिहा बे? ओ साले हगरा पहलवान मन हा। हाँ बे। कोन हगरा पहलवान रे? ठाकुर मन के भड़कउआ पहलवान मन हा बे। पहलवान मन के बारे में ऐसा नहीं बोलना चाहिए भाई, वो मन दारा सिंह के अवतार होथे यार। चल बे, साले ते वो हगरा मन के तारीफ करथस बे। साले मन के पागी पटका ढिला गे रिहिस, वो दारा सिंह कहिके, दारा सिंह के अपमान करथस बे। अरे काकर पागी पटका ढिला गे रिहिस रे? हैं? दूसर के बारे में गोठियात रहेन भैया। तोला नहीं कहेन दादा। ले, ले, साले। ले, ले, साले, ले। तबीयत ठीक नहीं है, मैं घर जाहूँ भैया। अरे कहाँ जात हस? तोला तो आज खीर खवा के भेजहूँ। हाँ। मोर पेट भरे हे, मैं खीर नहीं खाँव। का होगे? थोड़किन अउ खा ले। नहीं, मोर संगवारी राजा आही ना, त तुमन ला मार मार के तुहर खर्री नीच भला साले तोर राजा ला। हैं? राजा, कबड्डी में किसान पार्टी ला जिताना मोर राजा बेटा के सपना रहिस हे, फेर आज मोर राजा बेटा हा। राजा के सपना जरूर पूरा होही बाबूजी। राजा के दोस्त जित्तू के रहत ले ओकर सपना नइ छरिया सके। मैं खेलहूं किसान पार्टी डाहर ले कबड्डी। सब्बो तैयारी बढ़िया से हो गे ना रे पहलवान गब्बर सिंह? अरे ठाकुर साहब, सब तैयारी बढ़िया हो गे। अरे वो हड़हा मन हमर मन से का मुकाबला करही? कइसे रे? हाँ गुरुदेव। नहीं गब्बर, अपन विरोधी ला कभू कमजोर झन समझहू। ठाकुर साहब, हमन दुरिहा दुरिहा ले नामी नामी पहलवान मन आए हन। हमर मन के रहत ले आप काबर फिकर करथव? कइसे गुरुदेव? बिल्कुल सही। हाँ। उंखर असली खिलाड़ी राजा ला तो हमन अस्पताल पहुंचा दे हन बाबूजी। वो तो अपन मौत के घड़ी गिनत होही। एदे धमतरी गंगरेल म बइठे तैं अंगार मोर। मोती, हो दाई जय अंगार मोती। धमतरी बंगरे म बइठे तैं अंगार मोती, हो दाई जय अंगार मोती। ए दे धमतरी गंगरेल म बइठे तैं अंगार मोती, हो दाई जय अंगार मोती। ए दे धमतरी गंगरेल म बइठे तैं अंगार मोती, हो दाई जय अंगार मोती। चारों मुड़ा तोर जस छाए हे हो, चारों मुड़ा तोर जस छाए हे, बरत जगमग ज्योति, दाई जय अंगार मोती। धमतरी गंगरेल म बइठे तैं अंगार मोती, हो दाई जय अंगार मोती, हो दाई जय अंगार मोती। निर्धन ला तैं अन्न धन देथस, बांझिन लइका पाए। ओ दाई बांझिन लइका पाए, ओ दाई बांझिन लइका पाए। सेउक भगत के काज संवारे, सबके आस पुराए। ओ दाई सबके आस पुराए, ओ दाई सबके आस पुराए। तोर महिमा हे अड़बड़ मैया, तोर महिमा हे अड़बड़ मैया, दसो दिशा सब कोती, दाई जय अंगार मोती, ओ दाई जय अंगार मोती। धमतरी गंगरेल म बइठे तैं अंगार मोती, ओ दाई जय अंगार मोती। मोर भाई ला नवा जीवन दे माँ, नहीं ते इही तोर दुवारी म अपन मुड़ पटक पटक के मर जाहूँ माँ। बइठे तहीं धमतरी म सौहत बन के बिलई माई। ओ दाई बन के बिलई माई, ओ दाई बन के बिलई माई। बइठे तहीं गंगरेल के तीर अंगार मोती कहाई। दाई अंगार मोती कहाई, दाई अंगार मोती कहाई। शंख नगारा बाजे तोर भुवन मा, शंख नगारा बाजे तोर भुवन मा, रोजे बिहान अउ संझौती, दाई जय अंगार मोती। धमतरी गंगरेल म बइठे तैं अंगार मोती, ओ दाई जय अंगार मोती, ओ दाई जय अंगार मोती। त लेवा संगवारी हो, बड़ा ही सुंदर दृश्य हे। हर बार के तरह ए बार भी सरपंच चुनाव के पहली कबड्डी के आयोजन किए गे हे। अउ हर बार के तरह ए बार भी जउन दल ह जीतही, जेमा किसान दल अउ ठाकुर दल के बीच मुकाबला हे, अउ जिही दल जीतही, वो ह ए बार सरपंच बनाही। त ए अवसर म हमर बीच में खिलाड़ी मन के उत्साहवर्धन करे खातिर हमर युवा कर्मठ नेता अउ समाज सेवी श्री अनुराग साहू जी हमर बीच उपस्थित हे। हम चाहबोन कि वो ह हमर खिलाड़ी मन के उत्साहवर्धन के लिए अपन मुखारबिंद से ओमन ला दू शब्द संबोधित करही। बड़ा ही खुशी के बात हे, आज किसान दल अउ ठाकुर दल के बीच कबड्डी प्रतियोगिता के आयोजन रखे गे हे। हार अउ जीत ह एक सिक्का के दो पहलू हरे। हार जीत से ज्यादा खिलाड़ी के खेल भावना महत्व रखथे। मैं दूनों दल के खिलाड़ी मन ल बहुत बहुत शुभकामना देत हंव। धन्यवाद। जय छत्तीसगढ़। प्रीतम भैया, प्रीतम भैया। प्रीतम मोर बेटा हे, अपन टीम के कप्तान हे। प्रीतम भैया, प्रीतम भैया। ये ठाकुर दल के चाहने वाला मन के आवाज रहिस हे। ठाकुर दल के कप्तान हे प्रीतम सिंह, अउ दूसर तरफ हे किसान दल। किसान दल के मन अपन नेता के जयकारा लगात हे। नहीं। आज के मैच ह इतिहास के पन्ना में दर्ज हो जाही, काबर कि किसान दल के कप्तान राजा ह जीवन अउ मौत के लड़ाई अस्पताल में लड़त हे। तेकर सेती जीतू ला अभी कार्यवाहक कप्तान बनाए गे हे। दूनों दल के कप्तान मन ह बने हाथ मिलाथे अउ टॉस करे बर आए हे। टॉस विनर ठाकुर दल। त ठाकुर दल ह टॉस जीत चुके हे। अब ठाकुर दल के पहली खिलाड़ी आथे, जौन हे मस्त तंदुरुस्त खिलाड़ी। अउ ये किसान दल के खिलाड़ी मन ह घेरा मारत हे। ये तैयारी हे। ये ठाकुर दल के खिलाड़ी जोश में हे बिल्कुल। अउ किसान दल के घेरा मारत हे खिलाड़ी मन ह, सबो झन ह। अउ ये कंधा उठा ली खिलाड़ी ला। ये ठाकुर दल के कचार दी ठाकुर दल के खिलाड़ी ह, किसान दल के एक खिलाड़ी ला। अइसे करके एक खिलाड़ी आउट हो गे किसान दल के, अउ ये जोरदार एक अंक मिल गे। ये किसान दल के कार्यवाहक कप्तान जीतू सिंह आ गे हे, जौन हे नेशनल खिलाड़ी कबड्डी के। अउ ये कइसे घेरा मारत हे ठाकुर दल के मन हा, अउ ये एकदम कोशिश करत हे जीतू भैया आउट करे के, ये आउट करे के, ये दू खिलाड़ी मन ला धर ली, अउ एकदम आउट। ठाकुर दल के दू खिलाड़ी आउट हो गे। ठाकुर दल डहर ले दारा सिंह आए हे, ये बड़ा जबरदस्त खिलाड़ी हे। ये किसान दल के खिलाड़ी ला आउट कर, किसान दल डहर ले ये दे प्रेम भैया आगे, ये कुदक कुदक के आए हे ठेकली हुआ, ये भी ये किसान दल के, ये अंदर घुस के, ये भी ये सब दल ठाकुर दल के मन हा, ये काय, वहाँ नीचे डहर ले नीचे भागत हे दादा। अउ ठाकुर दल के तीन खिलाड़ी मन ला आउट कर दिसे। ठाकुर दल के कप्तान प्रीतम सिंह ह अब अंदर आथे सर्विस करे बर। अब ये किसान दल के खिलाड़ी मन ह सावधान हो गए हे। अब ये ठाकुर दल के कप्तान ह, ये लंबा छलांग मारिसे प्रीतम सिंह। मोर बेटा हे प्रीतम, ठाकुर समाज के शान हे। ठाकुर दल में खुशी की लहर चल पड़े हे संगी हो। किसान दल की तरफ ले भैया आए एकदम फुर्ती में, सब खिलाड़ी मन हाथ पांव जोड़त हे, ठंडा नाव। अब ठाकुर दल डहर ले ये गब्बर सिंह आगे हे, जो बड़ जब्बर हे, भारी हे, ये दू खिलाड़ी मन ला धर के लेगथे भैया। दूनों दल के जबरदस्त टक्कर हे। अब जीतू हा आथे किसान दल के तरफ ले, ये अकेला बचे हे। अब ये गोल घूम घूम के अड़ंगी मारत हे। किसान दल के ये फुर्तीला कप्तान, ये शानदार, ये आउट, दू खिलाड़ी ठाकुर दल के आउट हो गए। मोर बेटा हे प्रीतम। ठाकुर दल के कप्तान प्रीतम सिंह ह किसान दल के खेमा में घुस गए, बिल्कुल अंदर तक के। अउ ये किसान दल के खिलाड़ी मन ह प्रीतम सिंह ला पकड़ ले हे, ये आउट। एकरे बेटा हे प्रीतम, लाइन से आउट हो जाथे। चुप बे। ज्यादा समझ आथे का रे? अब एकरे संग खेल के मध्यांतर हो गए हे, अब पारी बदले जात हे। राजा, तैं का करत हस बेटा? मोला जान दे माँ, मोर टीम ला मोर जरूरत हे। बेटा, तोला बहुत चोट लगे हे, तोला आराम करे के जरूरत हे। मोला जान दो बाबूजी, मोला मत रोकव, नहीं तो कबड्डी म किसान पार्टी हार जाही। तैं जिद झन कर बेटा, तोर जान ले बढ़ के कबड्डी नहीं हे। ये गांव ला ठाकुर मन के शोषण अउ अत्याचार से मुक्ति देवाए बर हमर जीतना बहुत जरूरी हे माँ। तोर जगह में कबड्डी खेले बर जीतू गे हे राजा। वो गद्दार के नाव मत ले मोर सामने में। मोर पति गद्दार नहीं हे भैया, जेन दोस्ती के फर्ज निभाइस अउ तोर जान बचाइस, तैं उही ला गलत समझेस भैया। का? वो गद्दार के दिए जीवन से तो मोला मर जान दिए रहितेंव। दोस्त के बहिनी ला भगा के ओखर संग बिहाव करना, का इही दोस्ती के फर्ज हे? वो जौन भी करिस, अपन दोस्त के बहिनी के जान बचाए बर करिस। तोर जान ऊपर अइसे कौन से विपत्ति आ गे रिहिस, जेन तैं मोला नहीं बता सके? त सुन भैया, वृक्षारोपण कैंप म तैं स्वीटी ला बचाए रहे, ओखर बदला वो मोर। उस्ताद, राजा के बहिनी सपना आथे उस्ताद। अरे गाड़ी आगे बढ़ा रे। कोनो सुंदर लड़की ला जब सुनसान जगह देखथों ना, तो मैं पागल हो जात हूँ। सपना जी। एक कमीना, मोर हाथ छोड़। मोर भाई राजा ला पता चल जाही ना, त तोला दू टुकड़ा इहाँ चीर दिही। उही, उही, तोर भाई राजा से पुराना हिसाब क्लियर करना है। अरे, ये तो सपना के बैग हे। सपना! ये का करत हस सपना? मोला मर जान दे जीतू, मोला मर जान दे। अब जी के का करूं? वो पापी मोला कहीं के नहीं छोड़ी। तोला जिये ल पड़ही सपना, वो पापी ला सजा दिवाए बर। नहीं जीतू, अब मोर जीवन के कोई अर्थ नहीं हे। मोर भाई राजा ला पता चलही त ओमन ला जियत नहीं छोड़े। अब मैं नहीं चाहूँ कि मोर भाई अपराधी बन जाए। तैं मर जाबे, त तोर बिना तोर भाई राजा जी पाही? तोला जिये ल पड़ही सपना, अपन भाई राजा बर। फेर मोर भाई के सपना रिहिस, मोर बर सुंदर सुशील लड़का खोज के मोर बिहाव करे के। मोर ऊपर जौन बीते, तेला जान के कौन मोर से बिहाव करही? मैं तोर से बिहाव करहूं, मैं तोला अपनाहूं। तेही बता भैया, मोर पति का गलती करिस? सपना, अब वो कमीना प्रीतम ला मैं जिंदा नहीं छोड़ंव। त संगी हो, खेल शुरू किसान पार्टी डहर ले, हमर रवि हा आगे हे, ये अंदर एकदम तैयार। अउ ये रवि ला धर के पहलवान मन हा कइसे कोटा डर्रा गे, एकदम गोल गोल घुमा दिस हे, अउ ये दे रवि हा आउट हो गे। अब ये ठाकुर दल के पहलवान हा जात हे, किसान दल के खिलाड़ी मन हा घेरा मारत हे, पहलवान हा एकदम उज्जर, एकदम तैयार हे। अब ये खिलाड़ी मन ये अंदर घुस गे हे, अब ये पहलवान ला धर के किसान दल के मन हा, अब ये शानदार आउट, बड़ा ही रोमांचक मैच हो गे आज के। अउ किसान दल के मन पहली बार आज भारी पड़त हे। किसान दल ले रवि हा मैदान में हे, अभी ठाकुर दल के मन ओला घेर लीन हे, ये पीछे ओला धर लीन हे, बिल्कुल जानदार। अउ ये रवि आउट। ये किसान दल ले अब के बार हे मैदान में प्रेम, अउ प्रेम हा अपन अंदाज में अंदर घुस गे हे, अउ ये ठाकुर दल के सब खिलाड़ी मन ओला घेर लीन हे, अउ ये प्रेम धराशायी आउट। किसान दल के हालत गंभीर हे, पासा पलट गे हे। अब ये मैदान में आखिरी आसरा बचे हे किसान दल के। ये जीतू हा आगे हे। किसान दल के सबो खिलाड़ी मन एकदम सुस्त दिखत हे। अंतिम क्षण, अंतिम समय बचे हे, अकेला जीतू बचे हे। अउ ये अकेला मैदान में जीतू अंधियार छा गे सामने। और बेटा है। सिर्फ 1 मिनट के खेल बचे हे अउ ठाकुर दल ह 7 अंक से आगे हे। ठाकुर दल लगभग जीत के कगार में खड़े हे। अरे हमर राजा आगे रे! अरे ये का? अचानक राजा आगे मैदान में। किसान पार्टी एकदम आगे। किसान दल के कप्तान राजा अब मैदान में उतर गे संगी हो। एक अकेला वीर जवान अउ ठाकुर दल के पूरा खिलाड़ी ओला घेरे के कोशिश करत हे। राजा मैदान में एकदम नवा जोश, नवा उमंग के साथ। अरे ये का? राजा ला सबो खिलाड़ी मन ह ठाकुर दल के धर ले हे, लेकिन राजा एक ही झटका में सब ला फेंक दिस। ठाकुर दल के ये गब्बर सिंह ह राजा ल पकड़े कोशिश करिस, राजा ओहू ल पटकनी दे दिस। ठाकुर दल के अकेला खिलाड़ी प्रीतम सिंह ह राजा ल पकड़े कोशिश करत हे, लेकिन राजा ओला धर के सेंटर लाइन में पटक दिस। अउ ओकरे साथ राजा भी सेंटर लाइन में आके ये हो गे किसान दल के शानदार जीत। राजा भैया! राजा! राजा भैया! राजा नहीं, राजा! राजा! पापी ला मार के अपन हाथ गंदा झन कर राजा भैया। तोला मोर कसम हे, तोला मोर कसम हे। राजा, छोड़ो। राजा हा ठाकुर दल के पूरा सफाया कर दे हे। एखर सेती किसान पार्टी ला 2 अंक अतिरिक्त मिल गए हे। एखर सेती किसान दल हा ये मैच ला जीत गए हे। राजा भैया, राजा भैया। अब मैं किसान दल के कप्तान राजा ला आमंत्रित करत हूँ, वो आए अउ हमर अतिथि श्री अनुराग साहू जी ले विजेता ट्रॉफी ला ग्रहण करें। जोरदार तालियां। बधाई हो राजा, बहुत बहुत बधाई हो। अब मोर सपना पूरा होगे। मैं तोर राधा बनहूँ अउ तैं मोर किशन कन्हैया। अरे मैं तोला अपन मया में ऐसे रंग दूहूँ बही कि तैं चोरो बोरो हो जबे। अउ तैं कुछु नहीं मांगत सपना? का मांगों जीतू, मोर सपना तो तैं हस। अरे मया पीरित के निशा के आगू दारू भांग शरमाय, अउ एती ओती खोजे छैला, फेर गोरी नजर नइ आय। अरे का बात हे राजा, का बात हे? सरारारारारारा होली है। अरे आगे, आगे, आगे मोर छमिया, आगे। अरे आज तोर नइ बाँचे, हाँ, आज तोर नइ बाँचे घाघरा चोली वो, घाघरा चोली वो। रंगहूँ तोला गोरी, खेलहूँ होली वो, खेलहूँ होली वो। रंगे बिना नइ छोड़ंव, हाँ, रंगे बिना नइ छोड़ंव आज मैं तोला रे, आज मैं तोला रे। बच के कहाँ जाबे, का समझे मोला रे, का समझे मोला रे। मया के रंग रंगाबो, अउ गोरी ला भिंजाबो। मया के रंग रंगाबो, अउ गोरी ला भिंजाबो। अरे मिलके सब हम जोली, खेलबोन होली वो, खेलबोन होली वो। खेलबोन होली रे, खेलबोन होली रे। अरे जा, जा। अरे जिहाँ लुकाबे गोरी, तोर पाछू पाछू आहूँ, आकाश अउ पाताल ले खोज के ले आहूँ। आकाश अउ पाताल ले खोज के ले आहूँ। अरे जा रे जा दीवाना, मोर पाछू झन आना, नइ तो परही तोला टोरा, पाछू फेर पछताना, नइ तो परही तोला टोरा, पाछू फेर पछताना। अरे भाग के जिहाँ जाबे, तैं हमला उहाँ पाबे। अरे भाग के जिहाँ जाबे, तैं हमला उहाँ पाबे। अरे देख ले मोर टोली, हाँ, खेलबोन होली वो, खेलबोन होली वो। खेलबोन होली रे, खेलबोन होली रे। अरे मया के रंग के आगू संगी, सब्बो रंग बेकार। मया पीरित के रंग म जम्मो, आज रंगे संसार। ओ तोरे बर मैं गोरी, बइहा मा मोर आजा, तैं छोड़ के जोरा जोरी। बइहा मा मोर आजा, तैं छोड़ के जोरा जोरी। तन मन ला भिंजोए, तैं अपन मया के रंग मा, रंगे रे मोर जिनगी सजना पाके तोरे संग ला। रंगे रे मोर जिनगी सजना पाके तोरे संग ला। अरे अइसे रंग रंगाहूँ, तोर जिनगी ला हरियाहूँ, हाँ, हाँ। अइसे रंग रंगाहूँ, तोर जिनगी ला हरियाहूँ, जइसे कतको रंग रंगोली, हाँ। खेलहूँ होली वो, खेलबोन होली वो, खेलबोन होली रे, खेलबोन होली रे। काबर जाथस गोरी, तैं मोर ले रिसा के, दे दे ना एक चुम्मा, तोर मया ला मिला के। दे दे ना एक चुम्मा, तोर मया ला मिला के। अरे एक नहीं रे राजा, 100 चुम्मा तोला दूहूँ, करबे तैं सुरता हरदम, मैं अइसन मजा दूहूँ। अरे मया के सरबत रानी, तैं पी ले दिलबर जानी। अरे मया के सरबत रानी, तैं पी ले दिलबर जानी, एमा मिले हे भांग के गोली। खेलबोन होली वो, खेलबोन होली रे, खेलबोन होली रे। खेलबोन होली वो, खेलबोन होली वो, खेलबोन होली वो। राजा भैया, राजा भैया, किसान पार्टी, किसान पार्टी, राजा भैया, राजा भैया, किसान पार्टी। राजा के सेती हमर सब्बो नाम दबदबा सब मिट्टी में मिल गे। ओला तो मैं जियत नहीं छोड़ंव। ओ टूरा राजा ला तो मैं जियत गाड़हूं रे। ओला अइसन जगह लेग के मारहूं कि ओखर अंतिम संस्कार करवइया कोनो नहीं मिलही। अउ इही हाल वो टूरा जीतू के करहूं, जेन हाल ओकर बाप के करे हन। जमीन जायदाद से तो सब्बो बेदखल हो गे हे। अब ओला ये दुनिया से बेदखल करना हे। दुनिया ले बेदखल होए के बेरा जीतू के नहीं, तुम दूनों बाप बेटा के आगे हे प्रीतम। तुम दोनों झन मिलके मोर पिताजी के हत्या करे हव। कोर्ट म केस लगा दे हंव, तुम्हर भांडा उंहचे फोड़हूं। ए, बकवास झन कर, का सबूत हे तोर करा? सब कोर्ट में पता चल जाही। अउ सुन, तैं जेन करनी करे हस ना, ओखर सजा सिर्फ मौत हे, मौत। आज ले तैं अपन उल्टा गिनती शुरू कर दे, अउ अपन आप ला बचाए बर तैं जउन कर सकत हस ना, करके देख ले, काबर कि मैं तोला नहीं छोड़ने वाला, समझे? चल जीतू। अब आर पार की लड़ाई लड़े ले पड़ही बाबूजी, आर पार के। सही कहे बेटा, नहीं तो जेल में चक्की पीसे ला पड़ही। मोर चाहत तो तिही हस चींटी जी, फेर तोर चाहत का हे तेला बता दे। तोर मौत। मौत? कोनो सुंदर लड़की जो मोर मौत मांगथे ना, तो मैं खुशी से एकदम पागल हो जात हूँ स्वीटी जी। फिर जीहूँ मरहूँ तोर संग स्वीटी। चल, तोला तो बनाहूँ अपन घरवाली। छोड़ कमीने मेरा हाथ, मेरा हाथ छोड़। छोड़ दे कमीना, नहीं तो राजा ला पता चलही ना, तो तोला जियत नहीं छोड़ही। जीते जियत नहीं छोड़ही, हैं? तोर का गलती करे रहे हों, भुला गेस का, हैं? अउ का बिगाड़ लिस तोर भाई राजा मोर? वो तो मैं अपन भाई ला कसम दे दे रहे हूँ, तेखरे सेती आज तक बाचे रहे रे कमीना। अइसे? तो जा, भेज देबे तोर भाई राजा ला, ओकरे हिसाब भी क्लियर। छोड़ दे, छोड़ दे, छोड़। जल्दी रखो, चला गाड़ी चला। छोड़ दे। चल, जल्दी, जल्दी। मार के धक्का। हट जा। हट। भैया। का होगे सपना, का बात हे? स्वीटी ला प्रीतम अउ ओकर गुंडा मन जबरदस्ती उठा के ले गे हे। वो दुष्ट से स्वीटी ला बचा ले भैया। तैं अपन कसम म मोला बांध देस बहिनी, नहीं तो उही दिन कबड्डी के मैदान में वो कमीना ला मैं मौत के घाट उतार दे रहितेंव। जउन मोर साथ बीतिस, वइसन स्वीटी संग झन होवे। जा भैया, आज मैं तोला अपन कसम से मुक्त करत हंव। जीतू, तैं सपना के ख्याल रख, मैं आत हंव। नहीं राजा, महूं जाहूं तोर संग। नहीं जीतू, ये मोर लड़ाई हे। नहीं राजा, ये सत्य अउ असत्य के लड़ाई हे, धर्म अउ अधर्म के लड़ाई हे। एला हम दोनों मिल के लड़बो दोस्त। चल। प्रीतम, मैं आत हंव। मारो साले ला। प्रीतम, छोड़ दे स्वीटी ला। मारो साले ला। प्रीतम, मार बेटा, मार। ये छोड़ बे साले ला। प्रीतम। अरे, उत्ता धुर्रा कहाँ भागत हस बिना लोटा धरे? आय? प्रीतम अउ ठाकुर दुनों मर गे। अरे, त ते कैसे बांच गेस या? मोर एक ठन दिमाग में आइडिया हे, तेमे ते बांच ही नहीं सकस। बताओ, आय? हमर बबा काहय बाबू, जेन घोड़ा हा लड़ाई के मैदान में खोरवा होगे ना, ओला जिंदा नहीं छोड़ना चाहिए। भैया। सपना, आखिर होगे ना आती के अंत। तुहर जोड़ी जम गे, मोर का होही? टुनटुन सिंह, मोरो जोड़ी जमा दो ना। हमर मन तीर एक ठन आइडिया हे, बता प्रेम आइडिया ला। हमर बबा हे ना। दुश्मन के मांदा माया में जब राजा, थर थर कांपे बैरी बजे बैंड बाजा। थर थर कांपे बैरी बजे बैंड बाजा। अरे सिधवा कमजोरहा गरीबहा के अघुवा, बच के रइहू बैरी मन आवत हावे बघुवा। बच के रइहू बैरी मन आवत हावे बघुवा। संभल जावव रे कोढ़िया, बच के रहा रे ढोड़िया। संभल जावव रे कोढ़िया, बच के रहा रे ढोड़िया। अब आवत हवे डोमी करिया, मैं राजा छत्तीसगढ़िया।